Okay. Very good morning to all. Government of Goa has launched Swayampoorna Goa 2.0 with a view to make the government, the state government, as Swayampoorna Goa. In this regard, the Honorable CM is having a vision that every month we should have one theme. The last month theme was upliftment of a scheduled caste community, taking the schemes at the doorstep of the common man. For this month, the theme is sustainable agriculture and upliftment of farming community. Today we are having various presentations to be given by Agriculture Department, ICAR, and also NABARD. Honorable PM has declared this year as a millet year. In this regard, we are also having public person to give the importance of the millet. Now, I request our Agriculture Director to give welcome address for this program. आजच्या कार्यक्रमाक हाजीर आशिल्ले आमचे ऑनरेबल एग्रीकल्चर मिनिस्टर रवी नाईक, पंचायतीचे सरपंच, पंचास, स्वयंपूर्ण मित्र आणि दुसरे सगळे ऑफिशियल्स आणि शेतकरी भयणांनो आणि भावांनो, आयज आमचे ऑनरेबल चीफ मिनिस्टर हाचो फ्लॅगशिप प्रोग्राम आत्मनिर्भर भारत स्वयंपूर्ण गोंय 1.0 सोपोवन दुसऱ्या भागांत आमी भितर सरता. पयल्या भागांत शेतकी मळार आमकां हाचो खूब फायदो जालो, कित्याक ह्या प्रोग्रामांतल्यान आमची दर एक स्कीम शेतकाराच्या फायद्याक पडपाची स्कीम आसल्यो त्यो दर एका शेतकाराच्या दारा मेरेन पावल्यो आनी हाचो फायदो गोंयच्या शेतकाऱ्यांनी भरपूर घेतलो. आमकां हातूंत भरपूर यश मेळ्ळां अशें आमच्यांनी म्हणूं येता, कित्याक आमची कृषी कार्डां जी आसात तांची संख्या वाडली. आमचे किसान क्रेडिट कार्ड आसात तातूंतय भरपूर शेतकऱ्यांनी ताचो फायदो घेतलो. सॉयल हेल्थ कार्ड आसात ताचोय फायदो घेतलो आनी ताची स्किम्स ऑन एन एवरेज खुबशे 10-20% सुमार आमकां तातूंत इन्क्रीज मेळिल्लो आसा. नवे शेतकार सुमार 700-800 नवे तरणाटे शेतकार आमचे गेल्ल्या स्वयंपूर्ण 1.0 भागा वरवीं नवे तरणाटे शेतकारूय आमच्या गोंयांत आपले हात पांय माथ्यांत बुडोवंक लागले, नवी पिको ते घेवंक लागले, नवी भाजयेचे शेतकार आयले. जे आमी इम्पोर्ट करताली भाजी तातूंत आमकां खुबशी आतां इम्पोर्ट आमचो देंवला. नवी पिको हळद आलें आनीक मॅरीगोल्ड ह्यो ज्यो पिको आसल्यो ज्यो आमचे पारंपारीक पिको न्हय थंय शेतकऱ्यांनी घेतल्यो आनी जो इम्पोर्ट भायल्यो आमकां ह्यो वस्तू भाजयो बी येताल्यो त्यो आमकां कमी जावंक लागल्यात. सवका आमी स्वयंपूर्ण जावपाच्या मार्गार पावलां मारीत आसात. आमचे ह्या कार्यक्रमांतल्यान आमची दर एक स्कीम गोंय सरकाराची शेतकी खात्याची इम्प्लिमेंट करतात ती दर एक योजना आमचे ऑफिसर आतां तुमकां इस्कुटावून सांगतले आनी इतलें सांगलेंच म्हूण तुमचें थांबपाचें ना. आतां तुमकां घडचणी आसतल्यो. आमच्या दर एका तालुक्यांत आमची ऑफिसीस आसात त्या ऑफिसांत आमच्यांनी मेळून घेवं येता. तितलेंच न्हय, आमचे पंच आसात, सरपंच आसात, जे अदीक करून शेतकाराचे इलेक्टेड बॉडीज त्यो इलेक्टेड रिप्रेझेंटेटिव्ह तांणी आमच्यो स्किमो आपल्या गांवांत आशिल्ल्या शेतकारा मेरेन व्हरच्यो हेवूय हांव तांकां उलो मारता. आनीक बेगीन पावपा खातीर आमी ई कृषी संपर्क म्हणून एक योजना व्हॉट्सएप ग्रुप दर एका तालुक्यांत घातलेलो आसा. जंय शेतकार हांव मागता आमचे पंच आनी सरपंच आसात तांणीय ह्या ग्रुपान जॉयन जावचे. आमचे झोनल एग्रीकल्चर ऑफिसर आसात तांचे लागीं हांव मागता सरपंच आनी पंच हांकांय ह्या ग्रुपान घालचे, जाचे वरवीं सरकाराच्यो ज्यो नवी स्किम्स आसात, नवी कितें योजना आसात आनी कितें प्रोग्राम आसात, केन्ना बी मेळटा, कितल्या पयशांची भाजी मेळटा, कलमां मेळटा, हाचेर खूब बारीक सारीक म्हायती सिजन वायज ते आमी ह्या ग्रुपांतल्यान दितात. त्यो तातूंतल्यान सरपंच पंचांकूय हाची म्हायती मेळटली, हातूंत दुबाव ना. तेच परी ह्या कार्यक्रमात आमचे चीफ मिनिस्टराचे स्वप्न जावन आसा ती आमची दर एक सरकाराची स्कीम बोधी करून शेतकी खात्याची स्कीम दर एका शेतकाराच्या दारा मेरेन पावची, तांच्या हाता मेरेन पावची आनीक बोधीक करून ल्हानांतल्या ल्हान शेतकारा मेरेन पावची हेंच आमचें स्वप्न जावन आसा. ह्या कार्यक्रमांतल्यान ह्या अवेरनेस प्रोग्रामांतल्यान हाचो यश मेळटलो आमी रावतात. इतलेंच सांगून आमचे आयज सांगाता आसात आमचे भोवमानेस्त शेतकी मंत्री रवी बाप नायक
जांच्या फुडारीपणाखाला आनी जांच्या मार्गदर्शनाखाला आमचे शेतकी खाती अदीक उमेदीन पावलां मारीत आसात तांकां हांव मायेमोगाचो येवकार दितां. वी वेलकम यू सर, ऑनरेबल एग्रीकल्चर मिनिस्टर रवी नायक. तेच परी हांव येवकार दितां आमचे दर एक सरपंच जे ह्या कार्यक्रम हाजीर जातात, तशेंच पंच जांच्या माध्यमांतल्यान आमी दर एका शेतकऱ्यांक पावोवंक शकतात तांकांय म्हजो मायेमोगाचो येवकार. तशेंच आमचे गव्हर्नमेंट ऑफिशियल्स आसात, स्वयंपूर मित्र, स्वयंपूर पर्यवेक्षक, नोडल ऑफिसर, फील्ड सहाय्यक, फील्ड वर्कर आनी विलेज लेवल वर्कर्स दर एका डिपार्टमेंटाचे आरडीएचे आनी दुसरे डिपार्टमेंट आसात तांकांय मायेमोगाचो येवकार. आनी शेतकारी जे हांगा आसात, शेतकारी भाव आनी भयणां तांकांय मायेमोगाचो येवकार. ह्या कार्यक्रमाचो तुमी फायदो घेतले म्हूण हांव रावतां. देव बरें करूं. Thank you very much, sir. Now may I request the Honorable Minister for Agriculture, Sri Ravi Nayak ji, to give inspiration inaugural address for the audience. Thank you, sir. आमचे डायरेक्टर अग्रचे बाबा अफोन्सो, सगळे सरपंच पंच बाकीचे आमचे शेतकरी भाव जे नेमका आयज हे सगळे तरेचे स्किमीचे जे सरकारा कडेन स्किमी जितले आसात त्यो संबंधी आतां डायरेक्टरान सांगल्ले आसा. आनी हे स्किमी सगळ्यो लोकां पर्यंत पावपाचें काम आमचे सरपंच पंच करतात आनी बाकीचे लोक करतात. आनी आमचे ऑफिसर जे आमचे कडेन कल्टिवेशन वेगळे आसा, कल्टिवेशन मेकॅनिकल सेक्शन आसा, एग्रीकल्चर आमचे वेगळे आसा आनी गोंयभर आसा. म्हणजे हे आमी गोंयभर आमी ज्या शेतकऱ्यांक आमी वेगवेगळे स्किमी दितात ते स्किमी रुपार तेंका पावपाक जाय, त्यो स्किमी तेंका बेनिफीट जावपाक जाय. आनी हे काम मेळोवपाचें काम पंच सरपंचान जर केलें जाल्यार आनी बरें जातलें. कित्याक स्किमीचेर जर आमकां दर वाडले आमचे सपोर्ट मेळत आसा. जावं नॅचरल क्लायमेटीज जे आसा 45,000 गेली, मागीर दुसरे आमची 9,400 शेतकरी आसा ते आमचे सगळे तरेचे हांगासर असिस्टन्स पावले आसा. जवळ जवळ आमचे कडेन 25,000 कृषी कार्ड जाल्ले आसा. तेजे नंतर आमचे कडेन जवळ 9,200 फार्मर्सांक किसान सम्मेलन निधी दिल्ले आसा. तेका नंतर आमकां नॅचरल क्लायमेटीचे आमी जे पयलीं 25,000 मेळटा ते आमी 40,000 गेल्ले आसा. म्हणजे नॅचरल क्लायमेटी कोणाक लुकसाण जावची न्हू शेतकऱ्यांक, तेजेरी काळजी घेतलेली आसा आमी. आनी सबसिडी आमी दिता एग्रीकल्चरचेर, जे आमी 3 लाख पर्यंत आमी दितात. आनी इंटरेस्ट विदाउट इंटरेस्ट हे 3 लाख पर्यंत दिता. तेजो बेनिफीट फायदो लोकांनी घेवपाक जाय आनी लोकांक आमी असो प्रयत्न करपाक जाय. हांव रिक्वेस्ट करता सगळ्या मेंबरांक, जावं जिल्हा अध्यक्ष, जावं तेजे मेंबर, जावं तेजे सरपंच पंच जे आसा, बाकीचे सगळे सोशल वर्कर, वेगवेगळ्या पक्षाचे लोक आसात, त्यांनी हे सरकारचे बेनिफीट आमच्या गोंयच्या शेतकऱ्यांक दिवपाक जाय. आनी हे जर केलें जायत जाल्यार आमचे शेतकरी हे वाडटले. आनी जे आमी दुसऱ्या राज्यांच्यान जे आमी इम्पोर्ट करतात, जे आमकां जी भाजी जाय आनी कितें जाय सगळे तरेचे, आनी इवन आमकां आमी पयलीं सुद्दां आमच्या गोंयांत कांय पिकनाशिल्लें नाशिल्लें, आतां इल्लें पिकपाक लागलां. पूण तेच आमी आनी वाडोवपाक जाय. कारण आयज सगळ्याक आमचे तांकां मार्केट आसा. जावं 5 स्टार हॉटेलां खूब जाल्यांक थंय तांकां मार्केट आसा. हे सगळे तरेचे आमी पळोवन लक्षांत घेवन आमी हेचेर विचार करपाक जाय. आनी जाय तितले एग्रीकल्चर जे आसा आनी हॉर्टिकल्चर हे दोनूय आमी हेजे इन्क्रीज करपाचे प्रयत्न करपाक जाय. पूण तुमचे शिवार हे आमचे जे आसा इलेक्टेड रिप्रेझेंटेटिव्ह, जावं आमदार मिनिस्टर, जावं सरपंच पंच जिल्हा, सगळ्यांची एका हातभार लागूंक जाय आनी शेतकऱ्यांक ही मदत जावपाक जाय. तेन्नाच आमचे शेती ही वाडटली. आनी शेती वाडले नंतर लोकांचो फायदो जातलो आनी आमचोय जातलो. कित्याक आमकां कांय नाशिल्लें, कांय मेळनाशिल्लें. तेव्हा तुमकां सगळ्यांक हांव आयज हे दिसा तुमी भाग घेतलो तेन्ना तुमकां सगळ्यांक डायरेक्टर जावं बाकीचे आमचे स्टाफ आनी सगळे जिल्हा सरपंच पंच सगळ्यांक हांव तुमकां सगळ्यांक देव बरें करूं. धन्यवाद. Thank you very much, sir. With your inspiring words, with your able directions, we are confident that we can make our Goa self-reliant in agriculture sector. Now, I request the, Sri Pramod Nayak ji, Pramod Joshi, to give a small presentation about the welfare schemes of the agriculture department.
आजच्या कार्यक्रमाक उपस्थित मानेस्त आणि आम्ही सगळे आता जे प्रेझेंटेशन जे जावन आसात ते कृषी विभागाच्यो ज्यो तरेतरेच्यो योजना शेतकऱ्या खातीर आसा त्याच्या बद्दल आसा. आमकां सगळ्यांक खबर आसा की गोंय राज्य हे पर्यटना खातीर प्रसिद्ध आसा. पर्यटना बरोबर आमची जी नैसर्गिक संपदा आसा ती सुद्धा आमचे कडेन भरपूर आसा. तशेंच आमी शेतीमालाच्या हितून सुद्धा बरे समृद्ध आसा. आमचे कडेन आमचे तरेतरेची शेत पिकां जाता. आमचे कडेन तरेतरेचे भाजीपालो जाता. आमचे कडेन फळ फळावर सुद्धा भरपूर आसा. आमचे कडेन मसाले पिकाची सुद्धा कांय कमी ना. आमचे कडेन फुलां आमी रोजां पासून आयज आमी ऑर्कीड पर्यंत पावल्ले आसा. ऑर्किडान आमी स्वयंपूर्ण आसा आणि आमी गोंय राज्याच्यान आमी ऑर्कीड एक्सपोर्ट सुद्धा करता थोड्या प्रमाणात. आमचे कडेन जी कंदमुळां आसा सुरण जावं आळू जावं रताळी जावं काटेकणकां जावं भरपूर प्रमाणात आमी जाता. आमचे कडेन ही जी फळां आसा ही तुमकां सगळ्यांक वळखीची अशी दिसतली. चुन्नां आसा, तिरफळां आसा, बिमलां आसा, काण्णां आसा, जांबळां आसा, चिंच आसा, शेवंगां आसा. ही भरपूर मेडिसिनली रिच्यूय आसा आणि आमच्या गोंयांत उपलब्ध आसा. आमचे कडेन गांवठी तरेतरेच्यो मेडिसिनल प्लांट्स आसा, औषधी पिकाय आसा. आमच्या गोंयांत आमी लोकल प्रोड्यूस सुद्धा प्रोसेस करता. काजू बियां आसा, उकडे आमचे तांदूळ आसा, आमचे गांवठी गोड आसा, आमचे गांवठी खोबऱ्याचे तेल आसा, फणसाची आमचे कडेन चिप्स आसता आणि सगळ्यात महत्वाचे आमकां सगळ्यांक खबर आसा गोंयची काजूची फेणी. आमच्या जेवणान जर शेती नासली जाल्यार आमचे जेवण अधुरे आसपाचें. शेती आमच्या जेवणाचो एक अविभाज्य भाग जावन आसा. नेक्स्ट. गोंयांत आता पर्यटन जसे महत्वाचे आसा तसे एग्रो इको टुरिझम म्हणजे नैसर्गिक पर्यटन, नैसर्गिक शेती पर्यटन सुद्धा एक भरपूर वाव आसा आणि खूपशे आमचे शेतकार आयज ह्या नैसर्गिक पर्यटनाच्यान आपलो उदरनिर्वाह सुद्धा करता. भरपूर जाणांक रोजगार सुद्धा दिता. हे सगळे तुमकां सगळ्यांक दाखोवपाचो उद्देश इतलोच आसलो की सरकारची एक इच्छा आसा की प्रत्येक शेतकऱ्यान फक्त शेती न करता एकात्मिक शेती व्यवस्थापन करचे म्हणजे इंटिग्रेटेड फार्मिंग सिस्टीम. इंटिग्रेटेड फार्मिंग सिस्टमान ज्याच्याकडे भात शेती आसा त्यांनी आपल्या कुळागरांत सपोज एक दोन एक निरफणस लायले किंवा दोन मानकुरां लायले जाल्यार ताचें उत्पन्न वाडपाक शकता. ज्याचे कुळागर आसा त्यांनी मदीं आंतरपीक हळद घेतले किंवा मसाल पीक घेतले त्याचे उत्पन्न वाडपाक शकता. आमकां सगळ्यांक खबर आसा की आमच्या पयलींच्या शेतकऱ्याकडे शेती गोरवा शिवाय जायनासली किंवा शेती जनावरां शिवाय जायनासली. जेणेकरून शेतीच्यान जो माल उत्पन्न जाता तो शेतकार आपूण स्वताय त्याचा फायदो घेता. जेणेकरून आणि उरलेलो जो भाग आसा तो आपल्या गोरवांक किंवा आपल्या अन्य जनावरांक दिवन तेंचे कडल्यान जे दूध किंवा आणि प्रोडक्ट मेळटा त्याचो आपलो उदरनिर्वाह करपाक सुद्धा वापर करतालो आणि जे तितून कंपोस्ट किंवा शेण जे मेळटा त्याचो कंपोस्टिंग करपाक सुद्धा तो वापर करतालो. आणि सगळ्यात महत्वाचे शेतकऱ्याकडे तितूंतल्यान गोबर गॅस तयार जातालो. गोबर गॅसान तो स्वताची जी घरची इलेक्ट्रिसिटी आसा तो त्याचो उदरनिर्वाह करतालो. हे सांगपाचो उद्देश इतलोच की शेती असो एक विषय आसा जितून सगळो आपापल्या सिस्टमान रिसायकल तो जावपाक शकता. आणि आमच्या सगळ्या स्किमीचो उद्देश इतलोच आसा. गोंय सरकारच्या कृषी खात्याच्या सगळ्या स्किमीचो उद्देश इतलोच आसा की आमची शेती ही भरपूर वर्सां टिकून उरपाक जाय. दॅट इज कॉल्ड सस्टेनेबल फार्मिंग. आणि शेती जर शेतकार उरतलो जाल्यार शेतकऱ्यांक तितूंतल्यान उत्पन्न आणि पयसो मेळपाक जाय. आता आमी आमच्या डिपार्टमेंटाच्या योजना बद्दल थोडक्यान उलोवया. सगळ्यात महत्वाची कृषी कार्ड. म्हाका आयज सांगपाक गर्व जाता की आयज सरकारच्या सहकार्यान आणि तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यान गोंयांत 46,000 कृषी कार्ड आम्ही शेतकऱ्यांक दिल्ले आसा. आता कृषी कार्डाचो फायदो कितें? कृषी कार्डाचे गोंयच्या एग्रीकल्चर डिपार्टमेंटाचे खंयची स्कीम जर तुमकां घेवपाक जर जाय जाल्यार कृषी कार्ड हे सगळ्यात महत्वाचे. कृषी कार्ड आसा त्या शेतकऱ्यांक आमची सगळ्यो योजना उपलब्ध जावन आसा. थोड्याच दिसान अलॉंग विथ डीपीएससी आणि अलॉंग विथ DOIT आम्ही हे इंटिग्रेट करतले डिजी लॉकरान. म्हणजे शेतकऱ्यान आपले कृषी कार्ड न व्हरता डिजी लॉकरच्या माध्यमांतल्यान तो ते दाखोवपाक शकता. अजून आमचो सगळे स्कीम्स ऑनलायन आणि ई कृषी सॉफ्टवेअरान असल्या कारणान आमच्यो एंड टू एंड डिजिटायझेशन अलॉंग विथ DPSC आणि DOIT चालू आसा. म्हणजे शेतकार आपल्या घराकडे बसून सगळ्या शेतीच्या सबसिडीचो फायदो तो आपण घेवपाक शकता. आपल्या स्किमीचो तो स्टेटस सुद्धा घराकडे बसून तो आपलो स्टेटस जाणून घेवपाक शकता. सरकारच्या सहकार्यान अजून आम्ही एक पावल फुडें मारून उमंग ऍप म्हणून एक आसा भारत सरकारचो तितून सुद्धा आमची 2 स्किमी आम्ही इंटिग्रेट करपाचो प्रयत्न चालू आसा. आता कृषी कार्डा खातीर एक तर शेतकऱ्यान आपल्या कन्सर्न तालुक्याच्या झोनल एग्रीकल्चर ऑफिसाकडे वचपाक जाय. ताच्या नावावर जमीन आसपाक जाय किंवा जमनीचे कागदपत्र आसपाक जाय. आधार कार्डची कॉपी ताणें व्हरपाक शकता, इलेक्शन कार्ड कॉपी किंवा एक कास्ट सर्टिफिकेट आसा आणि बँकेचो मॅन्डेट फॉर्मा खातीर ताणें आपले डिटेल्स व्हरपाक शकता.
प्रत्येक सर्वे नंबरा खातीर ताका एक सॉयल सॅम्पल गरजेची आसा. आता आम्ही शेतकऱ्याक एज अ इंडिव्हिज्युअल सुद्धा कृषी कार्ड दिता आणि एक इन्स्टिट्यूशन NGO सेल्फ हेल्प ग्रुप किंवा कंपनीक सुद्धा आम्ही कृषी कार्ड दिता. प्रोसेस रिमेन्स द सेम. तेंच्यांनी कन्सर्न तालुक्याचे कृषी अधिकारी वचपाचे आणि आमचे कृषी अधिकारी तुमकां हेल्प करतले. नेक्स्ट, सॉयल सॅम्पलिंग सगळ्यात महत्वाचं. आज भारत सरकार सुद्धा खूप स्ट्रेस करता की सॉयल हेल्थ कार्ड प्रत्येक शेतकऱ्याकडे जसो आपल्या आरोग्याचो कार्ड असता तसो एक सॉयल हेल्थ कार्ड सुद्धा आपल्या जमनीचो आसपा जाय, जेणेकरून ताका खबर आसपा जाय की आपल्या जमनीन कितल्या तरेचे तत्व आसा, कितल्या प्रमाणात आसा. ऑन द बेसिस ऑफ दॅट तो आपल्या शेतीन खंयचे पीक घेतलो आणि कितले सारे घालतलो तो डिसायड करपाक शकता. आता याची सॉयल टेस्टिंग करपाक गोंय सरकारान 2 सॉयल टेस्टिंग लॅबोरेटरी स्थापन केल्ले आसा. एक मडगांव आसा साऊथ गोवा डिस्ट्रिक्ट खातीर आणि एक नॉर्थ गोवा डिस्ट्रिक्ट खातीर ओल्ड गोवा आसा. हितून आमी शेतकऱ्याचे सॉयल सॅम्पल घेवन मेजर आणि मायक्रो न्यूट्रियन्स ताका अनालिसीस करून खंयचे पीक तांणी घेवपाचे आमी ताका सांगपाक शकता. एक तर शेतकऱ्यान स्वता सॅम्पल काडपाक शकता किंवा त्यांनी तालुक्याच्या झोनल एग्रीकल्चर ऑफिसराच्या स्टाफाक सांगपाक जाता. ते येवन फ्री ऑफ कॉस्ट सॅम्पल काढून दिता आणि अनालिसीस इज ऑल्सो फ्री ऑफ कॉस्ट अँड सॉयल सॅम्पल रिपोर्ट इज गिवन टू द फार्मर. नेक्स्ट, आता तुमचे सॉयल अनालिसिस जाल्या उपरांत तुमकां कळटलें की जमनीन आमकां कितें घालपाक जाय. गोंयची ऑन एन एवरेज जमनीन एसिडीक आसा, ताका आमी आम्ल म्हणटा. म्हणजे पीएच म्हणजे जो आमचो सामू आसा तो बिलो 7 आसता, अराउंड 5 to 7च्या मदीं आसता. सो सॉयल कंडिशन आमच्या जमनीन जर घातले जाल्यार तेजो शेतकऱ्याक फायदो जावपाक शकता पिकाक न्यूट्रियंट्स मेळपा खातीर. आणि त्या खातीर गोंय सरकार 75% सबसिडी 6,000 रुपये प्रति हेक्टर प्रमाणे शेतकऱ्यांक दिता. नेक्स्ट, आता जमनीन कितें आसता, मेजर न्यूट्रियंट्स आसा, मायक्रो न्यूट्रियंट्स आसता. आम्ही मेजर न्यूट्रियंट म्हणजे साऱ्यांचो आम्ही खूप फाटी लक्ष दवरता, पण मायक्रो न्यूट्रियंट्स असता, बोरॉन असता, मॅग्नेशियम असता, झिंक असता, याची सुद्धा केन्ना केन्ना कमी असल्या कारणान शेतकऱ्याच्या पिकाचेर ताजो परिणाम जावपाक शकता. 75% सबसिडी सरकार दिता 7,500 रुपया पर हेक्टर प्रमाणे. आता जर शेतकऱ्याकडे गोरवां आसा आणि शेण जाता आणि शेतीतलो माल आम्ही सुद्धा म्हणटा आणि भारत सरकार सुद्धा म्हणटा की जो तण वगैरे आसा त्याका उजो लावपाचो ना, जेणेकरून हवामानात प्रदूषण सुद्धा जाता. त्या खातीर कंपोस्टिंग इज द बेस्ट. 2 तरेचे कंपोस्टिंग आसता, एक ओपन कंपोस्टिंग, सो ऑल्सो वर्मी कंपोस्टिंग. या ओपन कंपोस्टिंग आणि वर्मी कंपोस्टिंग दोगां खातीर सुद्धा स्ट्रक्चर तयार करपाक किंवा पोर्टेबल स्ट्रक्चरा खातीर सुद्धा सरकार तुमकां मदत करता. 75% सबसिडी आसा, 1,950 रुपया पर क्युबिक मीटर सबसिडी मेळटा फॉर पक्का युनिट. आणि जर शेतकार जर 3 युनिट जर घेवपाक सुद्धा पोर्टेबलाचे जाल्यार 7,500 रुपया पर शेतकऱ्याक ताका सबसिडी मेळपाक शकता. नेक्स्ट, सपोज मायक्रो न्यूट्रियंट सुद्धा जर कोण जर घेता त्याच्या सुद्धा ताची ताका सबसिडी आसा. आता जे आमचे शेड्यूल कास्ट किंवा शेड्यूल ट्रायब फार्मर आसा, आमची त्या खातीर स्पेशल योजना आसा. ह्या शेतकऱ्यांचो उदरनिर्वाह वाडोवपा खातीर 75% सबसिडी खंयचेय त्यांनी सामान घेवनी, शेतातले बी घेवनी, सारे घेवनी किंवा एनी प्लांटिंग मटेरियल घेवनी, वखदां घेवनी, 75% सबसिडी आसा, 12,000 रुपये पर हेक्टर. आणि एक शेतकार 2 हेक्टर पर्यंत याचो वापर करपाक शकता. म्हणजे एका शेतकऱ्याक 24,000 रुपये पर्यंत त्याची सबसिडी मेळपाक शकता. आता ऑर्गॅनिक आम्ही ऐकलेलं असतं की ऑनरेबल चीफ मिनिस्टर आमचे म्हणता की वी आर प्रोसिडिंग टुवर्ड्स ऑर्गॅनिक स्टेट. सो त्या खातीर आमची अजून तयारी चालू आसा. अंडर एक प्रधानमंत्री परंपरागत कृषी विकास योजना आम्ही 500 क्लस्टर सुद्धा आयडेंटिफाय केल्ले आसा. आणि आम्ही ऑर्गॅनिक मॅन्युअर किंवा जे ऑयल केक्स असता, बोन मिल असता, ऑर्गॅनिक फर्टिलायझर असता, तिंका 50% सबसिडी 10,000 रुपये पर हेक्टर प्रमाणे दिता. चडांचो शेतकार 2 हेक्टर पर्यंत फायदो ताजो घेवपाक शकता. बायो फर्टिलायझर्स म्हणजे जैविक खत, बायो फर्टिलायझर म्हणजे जैविक खत किंवा बायो पेस्टिसाइड म्हणजे जैविक कीटकनाशक हिंचो जर वापर करता किंवा आम्ही फिरोमोन ट्रॅप्स असता, म्हणजे हे सगळे वापर करून आम्ही विषारी वखदां जमनीन घालना किंवा हवामानात दिना. ह्यो जैविक एक तरा आसा जेणेकरून आम्ही खंयच्याय किडीक पयस दवरपाक शकता किंवा त्याचो आम्ही मॅनेजमेंट बऱ्या भशेन करपाक शकता. लाईट ट्रॅप्स असता तिंका सुद्धा सरकार प्रोत्साहन दिता. 75% सबसिडी 5,000 रुपये पर हेक्टर आणि 2 हेक्टर पर्यंत त्याचो फायदो घेवपाक शकता. बायोगॅस जसो हांवें तुमकां सुरवातेक सांगता, जर एका मनशाकडे 4 गोरवां आसा आणि त्याच्याकडे थोडो ऑर्गॅनिक मॅटर तयार जाता जाल्यार दिनबंधू टायप्सचो बायोगॅस किंवा एक पोर्टेबल रेडीमेड बायोगॅस तुम्ही करपाक शकता, जेणेकरून सरकार त्याचेर 90% सबसिडी दिवपाक शकता. आणि हे गवणे सुद्धा डिपार्टमेंट ट्रेन करता, जेणेकरून तुमकां जो बायोगॅस बांदता तो एकदम एज पर स्पेसिफिकेशन ते बांदून तुमकां दिता. सॉयल अँड वॉटर कन्झर्वेशन, पाणी अडवा पाणी जिरवा, हो खूप महत्वाचो विषय जावन आसा. आमच्या गोंयांत भरपूर पावस पडटा, फक्त तो आम्ही आमच्या जमनीन सांबाळून दवरपाक जाय, जेणेकरून आमच्या फुडल्या जनरेशन खातीर उदकाचे जे आमचे झरे आसा ते एक जिवंत उरपाक जाय. त्या खातीर डिसिल्टिंग अँड रिनोव्हेशन ऑफ पॉन्ड्स म्हणजे आता गांवांत जर एक शेततळे आसा आणि तितून जर गाळ काडपाक जाय आणि ती जर सारखी बांदून जर घेवपाक जाय जाल्यार सरकार 100% सबसिडी एज पर GSR दिता 500 स्क्वेअर मीटर पर्यंत खातीर, जेणेकरून त्या तळयेच्यान कितलो हेक्टर शेत
तुम्ही शिकपाक शकता त्याचे 70,000 रुपया पर हेक्टर या प्रमाणे तुमकां त्याचो बेनिफीट मेळपाक शकता. नेक्स्ट, वेस्टर्न घाट डेव्हलपमेंट प्रोग्राम. आमकां खबर आसा की आमच्या राज्याच्यान वेस्टर्न घाट वयता. काणकोण, केपें, सांगे, वाळपय हे जे तालुके आसा थंय सरकारान एक स्पेशल योजना काडलेली आसा. थंय दोंगर चड आसा, पावसूय चड पडटा. पाणी अडवण्या खातीर अगेन्स्ट द स्लोप जर चंद्र आकाराचे आमी जर खड्डे मारले तितून पाणी तितून पाणी आणि जो गाळ जो आमच्या दोंगराचो व्हांवन वयता तो शिरकपाक शकता. 1.5 मीटर बाय 40 सेंटीमीटर बाय 40 सेंटीमीटरचे जर आम्ही जर चंद्र आकाराचे खड्डे जर मारले अगेन्स्ट द स्लोप, सरकार त्या आधी 25 रुपया पर ट्रेंच, मॅक्झिमम 1000 ट्रेंच पर्यंत सरकार सबसिडी दिवपाक शकता. सॉयल कन्झर्वेशन स्ट्रक्चर्स आसा, बँक स्टेबिलायझेशन जावं किंवा गली कंट्रोल जावं किंवा डॅम्स, चेक डॅम जर तुमकां बांदपाक जाय त्याच्या खातीर सुद्धा सरकारची 50% पर्यंत सबसिडी आसा. जर तुमकां स्लोपाचेर शेती करपाक जाय, स्लोप मातसो वांकडो तिकडो आसा आनी तुमकां सारको लेवलाचेर हाडपाक जाय जाल्यार सुद्धा थोड्याफार प्रमाणात लेवलिंग करपाक सरकार तुमकां 50% पर्यंत मदत करपाक शकता. आमी पयला ड्रायलँड हॉर्टिकल्चर आसता तितून चडशी आमी दोंगराळ भागाची जी आमी काण्णां चुन्नां किंवा आनी बाकीचे फळ झाडां जर तुमकां जर लावपाक जर जाय, कोकम आसा तशी जर लावपाक जाय किंवा मेडिसिनल प्लांट लावपाक त्या खातीर सुद्धा अंडर वेस्टर्न घाट 5,000 रुपया पर हेक्टर पर्यंत सबसिडी आसा. ह्याच्या सगळ्यांचो प्रोसेसिंग करपाक सुद्धा मदत आसा. सगळ्यांक प्रशिक्षण सुद्धा आमी दिता. एक महोत्सव सुद्धा आमी थंय ऑर्गनायज करता शेतकऱ्यां खातीर. एग्रीकल्चर मेकनायझेशन. दिसान दीस आमचे कडेन मानाय कामेरी कमी जाल्ली आसा. एग्रीकल्चर मेकनायझेशनाक गोंय सरकार सुद्धा भरपूर प्रमाणात मदत करता, भरपूर भर दिता. तर आमी एग्रीकल्चर मेकनायझेशन बद्दल पळोवया. जर तुम्ही व्हडली मशिनरी जर घेवपाक सोदता, ट्रॅक्टर, मिनी ट्रॅक्टर, पॉवर टिलर हिंका सरकार 50% सबसिडी दिता. 75% सबसिडी धाकट्या मशिनरी खातीर दिता जितून वीड कटर वगैरे सारखी मशिनरी आसा. एग्रीकल्चर प्रोसेसिंग करपाक जर तुमचे कडेन सुपारीचे मशीन घेवपाक जाय, काजू मळपाचें मशीन घेवपाक जाय, काजूचो ज्यूस काडपाचें मशीन घेवपाक जाय, ताका सुद्धा सरकार कडल्यान भरपूर सबसिडी आसा. आता जर तुम्ही ट्रॅक्टर घेतलो म्हळ्यार तुमकां नांगर घेवपाक जाय, नांगर घेवपाक सुद्धा सरकार 50% पर्यंत सबसिडी दिता. आता शेत आसा, आपल्याकडे ट्रॅक्टर ना आणि आपले शेत खणून घेवपाक जाय, सरकार कालांतराच्यान 50% सबसिडीचेर तुमकां हायर चार्जिसाचेर कन्सेशन दिता आणि तुमची शेतां 50% सबसिडीचे हायर चार्जिसाचेर सरकार खणून दिता. आता सरकारचे ट्रॅक्टर सगळीकडे केन्ना केन्ना पावना. जेन्ना तुमच्या गांवांत जर रजिस्टर्ड सर्व्हिस प्रोवायडर आसा जो डिपार्टमेंटा कडेन रजिस्टर करता ताका सरकार मदत करता मशीन घेवपाक सुद्धा आणि शेतकऱ्यांक 50% सबसिडीचेर अंडर कस्टम सर्व्हिस हेल्प सुद्धा करपाक. पयलीं कामेऱ्यो मेळटाल्यो आमच्या शेतान, आमी पळयताले पावस येतकीच कामेऱ्यो शेतान आमची मशागती करताली आणि रोपूय लायताली. आता रोप लावपाक कामेरी मेळपाचे कमी जाल्ले असल्या कारणान पॅडी ट्रान्सप्लांटिंगा खातीर आता मशिनरी आयिल्ली आसा. 15,000 रुपये पर हेक्टर 50% सबसिडी फॉर इंडिव्हिज्युअल फार्मर आणि 18,000 रुपये पर हेक्टर 60% सबसिडी फॉर ग्रुप ऑफ फार्मर्स. आता तुमकां नवीनच शेती सुरू करता आणि तुमच्या शेतान जर कडबो आसा किंवा मातशे जर बुशीस आसा ते काडपाक सुद्धा सरकार 50% सबसिडी 50% मदत करता. सगळे केले मग आमचे जे लोक आसा केन्ना केन्ना आमच्या गांवांनी गोरवां अशी सोडटा किंवा केन्ना केन्ना जंगली जनावरांचो त्रास आसता. शेताचे पिकाचे नुकसान जावचे न्हू म्हणून फेन्सिंग एक महत्वाचो भाग जावन आसा किंवा कुंपण एक महत्वाचो भाग जावन आसा. तरेतरेचे कुंपणा खातीर सुद्धा गोंय सरकार मदत करता. आमचे कडेन पयलींचे फातराचे दुरीग आसले, मागीर फुडें आमी काटेरी कुंपणाचेर आयले, मागीर आमची चेन लिंक फेन्साचेर येता. सरकार सगळ्यां खातीर 75% सबसिडी फॉर जनरल फार्मर्स आणि 90% सबसिडी फॉर SC/ST फार्मर्स. मॅक्झिमम 2 लाख रुपया पर्यंत शेतकार त्याचो फायदो घेवपाक शकता. सपोज ग्रुप ऑफ फार्मर्स एकठांय आणि फुडें सरता जाल्यार ताका मॅक्झिमम सिलिंगाची लिमिट ना. नेक्स्ट आता कितें आसा की आमचे कडेन सोलर पॉवर बॅटरी फेन्सिंग म्हणून न्यू कॉन्सेप्ट आयिल्लो आसा. थोड्या जनावरांक शॉक लागले शिवाय मातशें ते पयस वचना. सो तांकां असो शॉक दिता की जेणे करून ताका त्या भयान तो परत येवचो ना. त्या शॉकान त्या जनावरांक कांयच लॉस जाय ना, हेल्थ हजार्ड कांयच जायना. सोलर पॉवर बॅटरी फेन्सिंग खातीर सुद्धा 90% सबसिडी 2 लाख रुपया पर्यंत दिता. थोडे बारीक शेतकार आसता, थोडे सिजनल व्हेजिटेबल रोयता, तेंच्या खातीर सुद्धा सरकारान विचार केल्लो आसा. 500 स्क्वेअर मीटर जमिनीन कोमदार जमनी जर कोण जर रोयता, एकूच सीझन जर रोयता, भाजी रोयता, तिंका सुद्धा स्पेशल फेन्सिंगाचे अंडर आमी दिता. थोडे हायब्रीड फेन्सिंग आसता जितून फातराचो फेन्सिंग आसता आणि वयर सोलर आसता किंवा वयर मॅश फेन्सिंग आसता ते सुद्धा करपाक सरकार सबसिडी दिता. नेक्स्ट जर बियाणे जर नासले जाल्यार शेती करपाक कठीण जावपाचें. सरकारान विचार करून बियाणे आणि कलमांचे सुद्धा भरपूर प्रमाणात सबसिडी आसता. जर तुम्ही शेताचे जर बी घेता
जर तुम्ही शेताचे जर बी घेता, भाताचे बी घेता, जावं अळसाण्याचे बी घेता, कडधान्याचे बी घेता, भिकणाचे बी घेता, डायरेक्ट 50% सबसिडी तुमकां मेळटा. चडांत चड 2 हेक्टर पर्यंत जितले बियाण लागता तिंका ताजेर तुमकां सबसिडी आसा. लोकल आणि हायब्रीड व्हेजिटेबल आसा जर तुम्ही जर घेता ताजेर सुद्धा 50% सरकारची सबसिडी आसा. आणि सरकार प्रोत्साहन दिता की बी पेक्षा जर तुम्ही भाजीची लागवड थोड्या प्रमाणात जर सीडलिंग लावून जर करीत, रोपे लावून जर करीत, डिपार्टमेंटाचे आउटलेट असतात ते उपलब्ध असतात आणि ताजेर सरकार 75% सबसिडी दिता. नेक्स्ट. आता आम्ही फळ झाडांचेर येवया. माड जावं, केळी जावं, पायनॅपल जावं, म्हणजे अननस जावं, पपाया जावं, खंयचेय पीक तुम्ही रोया, सरकार तुमकां सुरवातीक लावपाकूय सबसिडी दिता आणि मेंटेनन्साक सुद्धा 1 किंवा 2 वर्स सबसिडी दिता. माडा खातीर 50,000 रुपये पर हेक्टर सबसिडी आसा. कमीत कमी तुम्ही 8 बाय 8 मिटराचेर 160 कलमां आमचे कवाथे लावपाक जाय. केळी आणि पायनॅपल आणि पपाया खातीर 1,20,000 पर्यंत सुद्धा सबसिडी आसा. 75%. जर कमीत कमी जमीन आसपाक जाय 0.2 हेक्टर. नेक्स्ट. तशेंच सरान सांगले प्रमाणे फुलां खातीर सुद्धा आमच्याकडे भरपूर सबसिडी आसा. गांवठी फुलां आमी पळोवया, मोगरी जावं, जाई जुई जावं किंवा रोजां जावं, तेच्या फुडें आमी ग्लॅड्युलस किंवा कट फ्लावर्स, कार्नेशन जावं, जर्बेरस जावं, ऑर्किड्स जावं, एन्थुरियम जावं, सगळ्या खातीर आमच्याकडे सबसिडी आसा. रेंजिंग फ्रॉम 75,000 रुपीज टू 1,20,000 रुपीज पर हेक्टर अप टू 75%. नेक्स्ट. फळ झाडांत आमी मसाले पीक लावया, काजू लावया, आंबे लावया. आम्ही सपोज जर डोंगराळ भागात खडकाळ जमीन लायता जाल्यार सुद्धा स्पेशल इन्सेंटिव्ह आसा. बाकी नॉर्मल जमनीन लायता जाल्यार कोकम लावया, पेरा लावया, खंयचेय फळ झाड तुम्ही लावया. 60,000 रुपये पर हेक्टर, कमीत कमी 1,000 स्क्वेअर मीटर एरियान आम्ही तुमकां 3 वर्सांपर्यंत, पहिल्या वर्सा 60%, दुसऱ्या वर्सा 20% आणि तिसऱ्या वर्सा 20% पर्यंत सबसिडी दिता. भाजी खातीर एक स्पेशल स्कीम जावन आसा. 80,000 रुपये पर हेक्टर आमी दिता. ही स्कीम आमी गोवा स्टेट हॉर्टिकल्चर कॉर्पोरेशन मार्फत दिता. ते इवन भाजी लायिल्ली सुद्धा शेतकऱ्या कडल्यान ॲट प्री फिक्स्ड रेट विकत सुद्धा घेता. आता जर तुमकां हेच्या फुडें एक पावल वचपा जाय आनी पॉली हाऊस आणि किंवा कवर्ड कल्टिवेशन किंवा शेड नेटीन जर लागवड करपाक जाय जाल्यार स्ट्रक्चरा खातीर सरकार 100% सबसिडी दिता आणि प्लांटिंग मटेरियला खातीर सरकार 50% सबसिडी दिता. नेक्स्ट. शेती उदका शिवाय मातशें कठीण आसा. बांय जावं, बोरवेल जावं, पंप जावं, आपल्या शेताक व्हरपा खातीर उदीक व्हरपा खातीर पायपलायन घालपाक जाय. ठिबक सिंचन जावं, तुषार सिंचन जावं, स्प्रिंकलर जावं, किंवा आपल्याकडे जर डोंगराळ भागात जर उदीक सायडा खातीर वॉटर पॉन्ड करपाक जाय, सरकारची सगळ्या खातीर योजना आसा. नेक्स्ट. आता पळय, बांय खातीर जर आमी मारतले, ओपन वेल सो ऑल्सो डग वेल, कमीत कमी 0.1 हेक्टर एरिया जाय, 1,000 स्क्वेअर मीटर एरिया पिका खाला आसपाक जाय, ताका सबसिडी मेळटा. 2 लाख रुपये पर्यंत ओपन वेला खातीर आणि 1.5 लाख रुपये पर्यंत बोरवेला खातीर 75% सबसिडी. नेक्स्ट. आता आम्ही जर न्यू पंप घेता किंवा ओल्ड पंप आसा, डिझेल पंप घेता, पेट्रोल पंप घेता, सोलर पंप सुद्धा घेता, त्याका सुद्धा सरकारची योजना आसा. 50% सबसिडी फॉर मोर दॅन 5 HP अँड 75% सबसिडी, आय थिंक 90% सबसिडी अप टू 5 HP आसा. आता तुमकां जर दिसता की पंप आणि बांय पयस आसा आणि आपल्या शेतान उदीक हाडपा जाय, कन्वेईंग पायपलायन आमकां घेवपा जाय, पायपलायन उदीक कॅरी करपा, 1 लाख रुपया पर्यंत आमी एका शेतकऱ्याक 20,000 रुपये पर हेक्टर या प्रमाणात 50% सबसिडीचेर आमी ताका आधार दिवपाक शकता. नेक्स्ट. ड्रीप स्प्रिंकलर, पाणी खूप महत्वाचे आसा. फुडें फुडें त्या खातीर जितल्या पिकाक उदीक जाय तितलेच आमी जर दिवपाक शकले जाल्यार खूप बरें. ड्रीप करपाक सरकार 90% पर्यंत सबसिडी दिता, स्प्रिंकलर करपाक 75% पर्यंत सबसिडी दिता. आणि सपोज जर तुमकां जर उदीक एका जाग्यार पॉन्डान जर स्टोर करपाक जर जाय, 2,000 रुपये पर मीटर क्यूब या प्रमाणे कन्स्ट्रक्शन कॉस्ट सुद्धा सरकार दिता. 50% सबसिडी. चडांत चड 15 मीटर क्यूब, कमीत कमी 15 मीटर क्यूब आणि चडांत चड 100 मीटर क्यूबचो तुम्ही फायदो घेवपाक शकता. 1 लाख रुपयापर्यंत त्याचो आधार तुमकां मेळपाक शकता. नेक्स्ट. प्लांट प्रोडक्शन, जेन्ना आमचे पीक तयार जाता तेन्ना तरेतरेची किडी येता किंवा ताका रोगराई लागता. त्या खातीर सुद्धा सरकारान आता सर्द हंगामाची सुरवात जातली, शेतकार आपले बी घेतले. सरकार फ्री ऑफ कॉस्ट सीड ट्रीटमेंट मटेरियल म्हणजे बियांक लावपाची वखदां, रासायनिक जावं जैवीक जावं, फ्री ऑफ कॉस्ट दिता, जेणे करून शेतकऱ्याक सुरवातीकूच त्याचे बी जर घट उरले जाल्यार त्याचे पीक बरें जावपाक शकता. इंटिग्रेटेड पेस्ट मॅनेजमेंट हो एक सुंदर संकल्पना आसा की विषारी वखदां सगळ्यांत शेवटी वापरूया. सगळ्यात पयलीं आमी कल्चरल मेथड वापरूया, मेकॅनिकल मेथड वापरूया. हे सगळे मेथड वापरल्या उपरांत जर कीड कंट्रोलाक उरना जाल्यारूच आमी फक्त शेवटी विषारी वखदाचो वापर करपाक जाता. हेच्या खातीर सुद्धा सरकार 75% सबसिडी 4,500 रुपये पर हेक्टर प्रमाणे जनरल शेतकऱ्या खातीर आणि SC ST कोण शेतकार ताका 90% सबसिडी 5,500 रुपये 5,400 रुपये पर हेक्टराक दिता. आता सपोज कोणाक जर ही वखदां मेळ्ळी आणि ताका जर मारपाक जर अवजारां जर जाय, स्प्रेयर जावं डस्टर जावं पॉवर स्प्रेयर कितेंय घ्या, 75% सबसिडी सरकार तुमकां मदत करता. नेक्स्ट. तुम्ही स्लाइड पळयल्या उपरांत तुमच्या जिबेर सुद्धा एक मातशी गोडसाण आयली आसतली. म्हो आमच्या सगळ्यांचो आवडीचो विशय.
पयलीं आमकां म्होंव खूब प्रमाणात मेळटाले, आतां जंगल कमी जाल्ल्या कारणान म्होंव सुद्दां लिमिटेड जाल्ले आसा. त्या खातीर आतां आमी आर्टिफिशियल बॉक्सीस तयार केल्ले आसा, जितून नॅचरल हनी बीजूच जंगलांतल्यान फुलांचो मध हाडून आमकां तयार करून दिता. ओके, हेका प्रोत्साहन दिवपा खातीर जंगल भागांत किंवा आनी खंयच्या भागांत आयज खुबश्या हितून आमी हनी बी किट्स दिल्ले आसा. सरकार 75% सबसिडी फॉर जनरल फार्मर्स आणि 90% सबसिडी फॉर SC ST फार्मर्साक आसा. नेक्स्ट, गोंय एक अशें राज्य आसा जितून चडशा पिकांक अश्युअर्ड प्रायस आसा. म्हणजे शेतकऱ्याक खबर आसा सुरवातेक की आपल्याक हेज्या पेक्षा कमी दर मेळ्ळो जाल्यार सरकार आपल्याक मदत करपाक शकता. सुपारी 170 रुपया, नाल आसा 12 रुपया, काजू आसा 125 रुपया, ऑयल पाम सारख्या पिकाक सुद्धा राज्य अश्युअर्ड प्रायस दिता. नेक्स्ट, ऊसाक सुद्धा अश्युअर्ड प्रायस आसा. भात सारख्या पिकाक आमी 20 रुपया प्रति किलो अश्युअर्ड प्रायस दिता. अळसाण्याक सुद्धा आमी 100 रुपयापर्यंत अश्युअर्ड प्रायस दिता. नेक्स्ट, शेतकऱ्याक जर प्रशिक्षण मेळ्ळें, शेतकार हुशार असतात पण प्रशिक्षण मेळ्ळें जाल्यार ताका आनी मातसो उमेद येता. त्या खातीर आमचे आत्मा नॉर्थ एग्रीकल्चर टेक्नॉलॉजी मॅनेजमेंट एजन्सी नॉर्थ अँड साऊथ गोवा डिस्ट्रिक्टान आसा, कृषी विज्ञान केंद्र आसा नॉर्थ अँड साऊथ गोवा डिस्ट्रिक्टान. सगळे शेतकऱ्या खातीर डेमॉन्स्ट्रेशन, एक्सपोजर विजीट, ट्रेनिंग, वर्कशॉप्स, एक्झिबिशन्स ऑर्गनायज करता, जेणे करून आमचो शेतकार त्याच्या म्हायतीन सक्षम आसचो आणि आपली शेती तो बऱ्या भशेन करपाक शकतलो. शेतकऱ्यांची भुरगीं किंवा आनी खंय जनरल भुरगीं जर शिक्षणा खातीर तांकां आवड आसा, एज्युकेशन इन एग्रीकल्चर करपाक जर जाय जाल्यार बेसीक एज्युकेशन सो ऑल्सो फॉर हायर एज्युकेशन गोंय सरकारचे रिझर्व सीट्स आसता आणि आमी तांकां आर्थीक रित्या सुद्धा मदत करता. शेतकार जर सक्सेसफूल जालो जाल्यार त्याची आशा आसता की आपल्याक कोण तरी शाबासकी दिवची. गोंय सरकारान हेज्या खातीर सुद्धा प्रयोजन करून दवरलेलें आसा आणि आमी शेतकऱ्याक भरपूर अवॉर्ड्सूय दितात. एक राज्यस्तरीय आणि तालुकास्तरीय आमच्या शेतकऱ्या खातीर भरपूर अवॉर्ड्स आसता. नेक्स्ट, शेतकरी आधार निधी. गोंय असो अजून एक राज्य आसा की जितून नुकसान भरपाई जर निसर्गाच्या आपत्ती खातीर जर जाली, नैसर्गिक आपत्ती जालो, जंगली जनावर जालो किंवा उजो पेटलो, अंदू सरकारान 25,000 रुपयान 40,000 रुपयापर्यंत वाडयल्ली आसा. शेतकरी आधार निधी ही अशी एक स्कीम जावन आसा ज्याचो खुबशे शेतकार आमचो फायदो घेता. नेक्स्ट, अजून आमच्या ऑनरेबल मिनिस्टरान सांगलेले की 3 लाख रुपयापर्यंत लोन तुमकां 0% इंटरेस्टाचेर मेळटा. ते कशें मेळटा ते पळोवया. जर क्रॉप लोन आसा जाल्यार 3 लाख पर्यंत तुम्ही तो घेवपाक शकता. भारत सरकारचो रेट ऑफ खंयच्या बँकेचो रेट ऑफ इंटरेस्ट फॉर क्रॉप लोन इज 7%. भारत सरकार त्याचे 3% इंटरेस्ट सबवेन्शन दिता. राज्य सरकार तितून 4% दिता. म्हणजे शेतकऱ्याक 3 लाख रुपयापर्यंतचो क्रॉप लोन 0% रेट ऑफ इंटरेस्टचेर मेळपाक शकता. नेक्स्ट, सरकारान चिंतले की एकटो शेतकार फुडें सरच्या पेक्षा जर आमी वांगडी जर फुडें सरले सगळे मिळून एकाच जाग्याचेर कम्युनिटी फार्मिंग, त्या खातीर सरकारान विचार केलो आणि सरकारान इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करपा खातीर जे कम्युनिटी फार्मिंग करता तांकां भरपूर सबसिडी वाडयल्ली आसा. 90% पर्यंत ताजो तुम्ही फायदो घेवपाक शकता. नेक्स्ट, प्रधानमंत्री किसान योजना ही आमकां सगळ्यांक खबर आसा की एक स्कीम अशी जावन आसा जी शेतकऱ्यांक वर्साक 3 इन्स्टॉलमेंटान 6,000 रुपया मेळटा. प्रत्येक इन्स्टॉलमेंटान 2,000 रुपया मेळटा. गोंय राज्याचे 9,000 सुमार शेतकार ताजो फायदो घेता आणि आज पर्यंत 16 कोटी रुपया भारत सरकारान ह्या योजने खातीर आमकां दिल्ले आसा. आता आमी सगळी माहिती तुमकां सांगलेली आसा. तुमकां जर दिसता की बाबा आमच्या शेतकऱ्यांक दिसता किंवा आनी कोणाक दिसता की जर बाबा ह्या माहितीचो फायदो कसो घेवपाक जाल्यार तेंच्यांनी तालुक्याच्या विभागीय कृषी कार्यालया कडेन संपर्क सादचो. आमी तुमकां तेंचे सगळ्यांचे फोन नंबर सुद्धा शेअर करता. तुम्ही सगळ्यांनी तेंचे कडेन कॉन्टॅक्ट करचे. तुम्ही सगळ्यांनी आमची स्किमी आयकल्यो. सगळ्यांक देव बरें करूं. Okay. Thank you very much, Pramod Joshi ji. Pramod Joshi, Agriculture Officer, has given detailed explanation about various beneficiary-oriented schemes, facilities and services available at the respective department, Agriculture Department. This is a forum where we can take the information of all beneficiary-oriented state and central schemes to the Antyodaya. So now may I request our Prabhu sir to give a detailed presentation representing ICR for this purpose. थँक यू दुर्गा प्रसाद जी. स्वयंपूर्ण गोवा 2चे ऑनलायन अवेअरनेस प्रोग्रामाक खातीर जॉइन जाल्ले आमचे मोगाचे शेती खात्याचे मंत्री ऑनरेबल रवी नायक साहेब, ऑन बिहाफ ऑफ ICR हांव तांकां स्वागत करता. तशेंच हे प्रोग्रामाक जॉइन जाल्ले शेतकार भावांनो आनी भयणींनो, स्वयंपूर्ण मित्रा, स्वयंपूर्ण पर्यवेक्षक, सरपंच
आणि वेगळे वेगळे डिपार्टमेंटचे स्टाफ मेंबर्स तांकां हांव ऑन बिहाफ ऑफ ICR तुकून हांव स्वागत करता. तशेंच आमचे ऍक्टिव्हिटीज कितें आसा थोडे स्लाइड्सान दाखोवपाक सोदता. नेक्स्ट स्लाइड प्लीज. आमचे हिस्ट्री घेतल्यार एक्चुअली आमचे ICRची स्थापना 1976 जाल्ली आसा. ओल्ड गोवान आसा आमचे ऑफिस. सुरवातीक हे ICR रिसर्च कॉम्प्लेक्स नॉर्थ ईस्ट रिजन बारापणीचे सकल काम करतले. मागीर 1970 मागीर ते CPCRA कासरगोडाचे सकल आयले. मागीर 1989 इट बिकेम ए इंडिपेंडेंट इन्स्टिट्यूट म्हणून वर्किंग फॉर ICR रिसर्च कॉम्प्लेक्स फॉर गोवा म्हणून आमचे नाव बदलले. थंय तुकून 2014 पर्यंत आमचे इन्स्टिट्यूट आसा ते फक्त गोवा खातीर काम करतले. मागीर 2014 आमकां अपग्रेड करून सेंट्रल कोस्टल एग्रीकल्चर रिसर्च इन्स्टिट्यूट म्हणून नामकरण बदलले. मागीर आमचे आता वी आर वर्किंग इन 8 स्टेट्स कवरिंग 75 डिस्ट्रिक्ट ते हांव फुडें सांगतलो. तशेंच 1983 कृषी विज्ञान केंद्र फॉर ट्रान्सफर ऑफ टेक्नॉलॉजीज स्थापना जाली. आमचे टोटल एरिया आसा 51 हेक्टर्स. आमच्या ऑफिसान टोटल 4 सेक्शन्स आसात. तितून नॅचरल रिसोर्स मॅनेजमेंट, क्रॉप सायन्स, हॉर्टिकल्चर सायन्स आणि एनिमल सायन्स म्हणल्यार आसा. आमचे मॅन्डेट्स घेतल्यार मेन रिसर्च इन फील्ड अँड हॉर्टिकल्चर क्रॉप्स, लाईव्ह स्टॉक जावन आसा. डेव्हलपमेंट ऑफ क्लायमेट रेझिलियन्स टेक्नॉलॉजीज आसा आणि ऍक्टिंग एज ए सेंटर फॉर अग्रो इको टुरिझम आसा. आमचे मातशे टोटल स्टाफ स्ट्रेंथ आसा अराउंड 75 लोक आसा. तशेंच कृषी विज्ञान केंद्रान आमचे स्ट्रेंथ आसा 8 लोक आसा. नेक्स्ट स्लाइड प्लीज. आधी सांगलेल्या प्रमाणे आता आम्ही 9 स्टेट्सान आम्ही काम करता. तशेंच 2 युनियन टेरिटरीज आसा, 75 डिस्ट्रिक्ट्स आसा. तुमकां दिसता सगळे कोस्ट लायनान आसा आमचे. आणि कमिंग टू वेस्ट कोस्टान वी आर वर्किंग इन गुजरात, महाराष्ट्र, गोवा, कारेकल आणि युनियन टेरिटरीज. हांगा वेस्ट कोस्ट आमकां मेन प्रॉब्लम आसा एक्सेसिव्ह रेनफॉल आसा आणि फ्लॅश फ्लडिंग हे मेन प्रॉब्लेम्स आसा. तशेंच पावसाची एव्हरेज घेतल्यार 246 mm आमकां रेन आसा. तशेंच ईस्ट कोस्टान घेतल्यार आमचे वेस्ट बेंगाल, ओरिसा, आंध्र प्रदेश, तमिळनाडू, पॉंडिचेरी इतले जाग्यान आमी काम करता. वेस्ट कोस्टान मेन प्रॉब्लेम आसा टर्बुलंट सी, सायक्लोनाचे खूप प्रॉब्लेम आसा. नेक्स्ट स्लाइड प्लीज. आता आमचे अचिव्हमेंट्स आणि आमचे इन्स्टिट्यूट कितें कितें काम करतात तांचे थोडक्यान हांव सांगपाक सोदता. आमची राईस पॅडी व्हेरायटीज आमी 4 व्हेरायटी रिलीज केले आसा स्पेशली फॉर सलायन सायला खातीर, काजन लँडा खातीर. तितून गोवा धन 1, 2, 3, 4 हे वेगळे वेगळे प्रकारचे रिलीज केले आसा. तशेंच कॅश्यून 4 व्हेरायटी रिलीज केले आसा. गोवा कॅश्यू 1, गोवा कॅश्यू 2, 3 and 4 हे खूप पॉप्युलर जाल्ले आसा. तशेंच ब्रिंजाल वायंगीन 100 व्हेरायटी रिलीज केले आसा. कित्याक आमचे गोंयाचे 2 व्हेरायटी आसा ते तालेगांव आणि अगासेम विच आर हायली ससेप्टेबल टू बॅक्टेरियल विल्टा खातीर खूप ससेप्टेबल आसा. तागेले खातीर क्रॉसिंग करून आमी हे 100 व्हेरायटी रिलीज केले आसा. तागेले बियां आमी विकपाक स्टार्ट केले आसा. थोडक्यान आमी प्रोडक्शन करून विकता. तशेंच कौपीन एक व्हेरायटी रिलीज केली आसा गोवा कौपी 3, तांबडी भाजी गोवा तांबडी भाजी 1. तशेंच भेंडीन 7 शिराची गोवा भेंडी 1 म्हणल्यार रिलीज केले आसा. तशेंच प्रॉडक्ट्स डेव्हलप केले आमी घेतल्यार नॉवेल बोर सिमेंट एक्सटेंडर म्हणजे एक टेक्नॉलॉजी आमची ऑलरेडी पेटंट मेळ्ळी आसा. आमी 4 टॉक बेस्ड बायो फॉर्म्युलेशन्स आमी आमचे गोंयाचे स्टेट ऑर्गॅनिक स्टेट म्हणले वचपाच्यान आसा. ताका लागून आमचे हे ऑर्गॅनिक प्रॉडक्ट्स खूप मदत करतात. ताका लागून गोवा बायो 1, गोवा बायो 2, गोवा सिकॅरी बायो 3 आणि सिकॅरी बायो 4 म्हणले प्रॉडक्ट्स ऑलरेडी पाईपलाईनान आसा. आणि डेव्हलप लो कॉस्ट बायपास फॅट प्रोडक्शन टेक्नॉलॉजी विच ते 20% दुधाचे वाढ करता. तसेच कॅश्यूचे स्टेम्बोराचे आयडेंटिफाय करपाक अकोस्टिक स्ट्रक्चराचे डेव्हलप केले आसा. इट इज 80%चे सक्सेस हातून मेळ्ळे आसा. नेक्स्ट स्लाइड प्लीज. तसेच आमचे जर्मप्लासम कलेक्शन बऱ्याने आमी केले आसा. मँगो आंब्यान घेतल्यार कॉडोजो मॉन्कोनात म्हणले आमी केल्या. तसेच भातान कोरगूट
आणि फॉर दी फर्स्ट टाइम एनिमल हातून पिगान आगोंडा गोवा 1 म्हणल्यार रेजिस्टर केले आसा. मिरसांगान कोला चिल्ली, मायक्रोब्स आनी बॅसिलस मेथिलोट्रोफिकस आणि भाजीन रेडामरांथसाचे रेजिस्टर केले आसा. आता नवीन एक म्हळ्यार गायनी श्वेत कपिला म्हणले एक रेजिस्टर केले आसा. तुमकां दिसता वेगवेगळे प्रॉडक्ट्सांचे चित्र थंय तुमकां दिसता. तशेंच जर्मप्लाझमान क्रॉप्सान 966 कलेक्शन आसा, लाईव्ह स्टॉकान 16 आसा, फिशरीसान 55 आसा, मायक्रोब्सान 91 आसा. नेक्स्ट साइड प्लीज. आता टेक्नॉलॉजी डेव्हलपमेंट कमर्शियलाइज 2 टेक्नॉलॉजी मी केल्या आसा. नटमेग पेरिकार्प ट्रॉफी आणि ऑर्नामेंटल फिश फीड तुमकां खबर आसा. नटमेगान 80% ते वेस्ट जातले ते प्रॉडक्टान आमी कॅन्डी म्हणले तयार केले आसा. ही टेक्नॉलॉजी आमी कमर्शियलाइज करून फार्मरांनी एंटरप्रेन्युअरशिपान खरेदी केली आसा आणि दे आर मेकिंग गुड मनी. तशेंच कॅश्यू ॲपल क्रंच आणि 4 हे आसा. गोवा बायो 1 NBSC आणि गोवा बायो 2 ते टेक्नॉलॉजीचे डेव्हलपमेंट स्टेजार आसा. तशेंच पेटंट्स ग्रांटेड आमकां हांव आदी सांगले प्रमाण नॉवेल बोर 7 एक्सटेंडराक मेळ्ळे आसा. कॅश्यू ॲपल क्रंच, नटमेग पेरी टॉफी आणि कॅश्यूचे रोटोचे डिटेक्टिंग सिस्टमाचे आमकां प्रोग्राम चालू आसा. तशेंच IT टूल्स डेव्हलप्ड 7 आमचे डेव्हलप केले आसा. डिसिजन सपोर्टिंग सिस्टम 26 लाख लोकांनी ऑनलायनान पळयले आसा. तशेंच फर्टिलायझर कॅल्क्युलेटर गोवा म्हणल्यार एक ॲप डेव्हलप केले आसा विच इज 78,000 लोकांनी ते वापरले आसा. तशेंच सॉइल टेस्ट बेस्ड फर्टिलायझर रेकमेंडेशन गोवा ऑनलायन वेब पोर्टान ते आसा ते 60,000 लोकांनी यूज केले आसा. तशेंच डिजिटलाइज डेटाबेस कोस्टल फिशरीज रिसोर्सेस तितून 10,000 लोकांनी यूज केले आसा. तशेंच पोटेन्शियल फिशिंग झोन PFZ म्हणले ते माहिती आमकां नुस्तेकारांक आमी पावयता. तितून तांकां 50% टायम उरता फिश सोदपाच्यान. तशेंच फिश कॅच असो 120% वाडलेले आसा. मागीर डिजिटल रेपॉझिटरी टेक्निकल एक्सटेन्शन पब्लिकेशन्स आसा. 82,700 लोकांनी ते पळोवन वापरून यूज केले आसा. तशेंच आमचे एक वेब अग्री स्टॅट पॅकेज आसा ते 100 लाख लोकांनी यूज केले आसा. तशेंच आमचे प्रोडक्शन टेक्नॉलॉजीज घेतल्यार इन पिग्स क्रॉस पेग हे आसा. तितून गोया म्हणले एक व्हेरायटी रिलीज क्रॉस बिटवीन आमचे गोंयाची ब्रीड आगोंडा गोवन आणि यॉर्कशायर व्हाईट यॉर्कशायराचे क्रॉस करून एक ब्रीड तयार केली आसा. आणि आर्टिफिशियल इन्सेमिनेशन फर्स्ट टाइम आम्ही वापरले. तसेच बॅकयार्ड पोल्ट्रीन वनराजा श्रीनिधी ग्रामप्रिया आणि स्टॉल फेड गोट प्रोडक्शन टेक्नॉलॉजी हे पॉप्युलराइज आम्ही करता. तसेच आर्टिफिशियल फिश हॅबिटेट फॉर इकोसिस्टम कोस्टल वॉटर्स अँड कोरल लीफ हे आम्ही मॉडेल डेव्हलप केले आसा. 2 IFS मॉडेल्स अपर एलिव्हेशन अपर एरियास आणि लोअर एरियास हे आम्ही फार्मर्स शेतकरी फिल्डान 50 फार्मर्स फिल्डान डेमॉन्स्ट्रेशन केले आसा. तसेच लो कॉस्ट हार्वेस्टिंग स्ट्रक्चर्स आम्ही डेव्हलप केले आसा. बुश पेपर टेक्नॉलॉजी आणि आर्किड्स इवन 100 स्क्वेअर मीटर आम्ही पॉट्सान बुश पेपर आम्ही ग्रो करू शकता. आणि एरियल स्पेस यूज करपाक आर्किड्स इवन आम्ही मशरूम ऑल्सो आम्ही घेतलेले आसा ते फिल्डान. ग्राफ्टिंग टेक्नॉलॉजी आणि वाईल्ड ब्रिंजाल रूट स्टॉक यूज करून आम्ही आधी सांगलेल्या प्रमाणे ऍक्च्युली ते वांगीक लागपाची 2 रोगांक ग्राफ्टिंग करून आम्ही कंट्रोल करू शकता. ताका लागून ग्राफ्टिंग टेक्नॉलॉजी डेव्हलप केली आसा. तसेच बायोकंट्रोल एजंट्स फेरोमोन टेक्नॉलॉजी फॉर मॅनेजमेंट ऑफ डिसेंट इन्सेक्ट्स ते डेव्हलप केले आसा. चित्र तुमकां दिसता ते. नेक्स्ट प्लीज. तसेच आम्ही इवन फ्लड अँड सायक्लोन इम्पॅक्ट असेसमेंट अँड मॅनेजमेंटाची आम्ही खूप मदत करता. सिन्स आम्ही सगळे कोस्टल आमचे मॅन्डेट असल्या कारणाक 2018 आम्ही केरळान फ्लड अफेक्टेड एरियासान एनिमल हेल्थ कॅम्प्स ऑर्गनायज केले. तसेच 2019 ओडिशा, गुजरात, केरळा इवन महाराष्ट्रान आम्ही वेगळे वेगळे एनिमल हेल्थ कॅम्प्स घेतले. तांकां बियाचे डिस्ट्रीब्युशन केले आणि मदत केले. नेक्स्ट. तसेच आमची एक एडवायझरी वेदर फोरकास्टिंग एडवायझरी सिन्स 2009 दामू म्हणले एक प्रोजेक्ट आसा. एव्हरी वीक दोनदा आम्ही धाडटा ते ट्यूसडे अँड फ्रायडे. इंग्लिश अँड कोंकणीन ते मेसेज धाडटा. 700 फार्मर्स वी आर रिचिंग.
130 व्हॉट्सअप ग्रुप्स आसा. तशेंच वी हॅव रीच 195 विलेजेस ऑफ गोवा आउट ऑफ 216. आणि 8 अवेअरनेस प्रोग्राम्स केले आसा कव्हरिंग 180 फार्मर्स अँड ऑफिशियल्स ऑफ स्टेट गव्हर्नमेंट डिपार्टमेंट ऑन दामू प्रोजेक्ट. ड्युरिंग 16-17 मे सायक्लोन आणि वेस्ट बेंगालान आमी इन एडवान्स जावन तांकां सांगले आणि वी कूड रिड्यूस द डॅमेज एडवायझरी करून मिटिगेट द इम्पॅक्ट हे करपाक आमी शकले. नेक्स्ट सेल. तशेंच आमी मॉडेल अग्रो इको टुरिझमाचे एक सेंटर आसा एज ए मॉडेल कॅपॅसिटी बिल्डिंग करता, एंटरप्रिनरशिप डेव्हलपमेंट करता. ऑलरेडी 7,000 लोकांनी विजिट केल्या. 2 नॅशनल लेवल ट्रेनिंग प्रोग्राम्स आमी केल्ले आसा. नॉलेज डिस्ट्रिब्युशन टू वाईड रेंज ऑफ एज ग्रुप्स, consultancy services to take stakeholders, and the number of successful entrepreneurs trained and developed are 5 under this program. तसेच आम्ही पॉलिसी डॉक्युमेंट फॉर गोवा एक 2 डॉक्युमेंट रिलीज केले असा. एक डबलिंग द फार्मर्स इन्कम फॉर गोवा स्टेट अंडर द चेअरमॅनशिप आमचे मोगाचे सीएम तांचे लिडरशिपान आम्ही हे करू शकले. तसेच आणि विजन डॉक्युमेंट हे 2 डॉक्युमेंट आमचे खूप केले असा, मदत केले असा. नेक्स्ट. तसेच इन गेटिंग जिओग्राफिकल इंडिकेशन तुमकां सगळ्यांकी खबर आसा की आमकां गोवा कॅश फेनी ऑलरेडी आमकां मेळ्ळे आसा, जीए टॅग मेळ्ळे आसा. तसेच मिंडोळी बनाना असो, खोला चिल्ली असो, हे सगळ्यांक डॉक्युमेंटेशन प्रोसेस आमचे सायंटिस्टांनी मदत केली आसा. जी एप्लिकेशन अंडर प्रोसेस फॉर गोवन पोर्क सॉसेज हे अजूनही प्रोसेस चालू आसा. तसेच इम्पॅक्ट ऑफ अवर टेक्नॉलॉजीज फॉर द लास्ट 46 years घेतल्यार आमचे व्हेरायटीज कॅश्यू, राईस अँड कॉफी 50 विलेजीक पावले आसा. एन पिक्स 50 विलेजेस पावले आसा. डिजिटल टेक्नॉलॉजीज 78,000 जाल्ले आसा. वेदर बेस्ड 7,000 फार्मर्सांक पावले आसा. इंटग्रेटिंग फार्मिंग सिस्टम मॉडेल्स 75 हेक्टर्स पावले आसा. टोटल 1.4 lakh फार्म फॅमिलीज हातून फायदो जाल्ले आसा. तसेच आमचे आयसीआरान एक कृषी विज्ञान केंद्र म्हणून आसा फॉर एक्सटेन्शन ऑफ प्रोग्राम्स. आता नवीन तंत्रज्ञान कितें भायर सरता ते शेतकारांक पावोवपाचें काम आमचे कृषी विज्ञान करता. तितून आमी वेगळे आमचे मॅन्डेटेड ऍक्टिव्हिटीज आसा, ऑन फार्म ट्रायल्स आसा, फार्म फ्रंटलाईन डेमॉन्स्ट्रेशन्स आसा, कॅपॅसिटी बिल्डिंग प्रोग्राम्स आसतले, एक्सटेन्शन ऍक्टिव्हिटीज आसतले. आणि नवीन एक आमी प्रोग्राम केले आसा आता जस्ट लास्ट इयर साकून चालू केले आसा की व्हेजिटेबल सीड्स तयार करपाचे. आमी तुमकां लिस्ट दिल्ले प्रमाणात आमी भेंडीचे, ब्रिंजालाचे एक 10 व्हेरायटी 10 भाजी पाल्यांचे लिस्ट आसा, तुमकां खबर आसतले. थंय तागेले सीड प्रोडक्शन घेतले आमी. बिकॉज सीडाचे महत्व खूप आसा, कित्याक जुने सीड जाल्यार तितून जर्मिनेशन पर्सेंटेज कमी जाता. ताका लागून आमी फ्रेश सीड तयार करता. लास्ट इयर आमी 519 किलोज करू शकले. हे वर्ष परत आमी डबल करपाचे आसा. लोकांचे खूप लोकांनी ते फायदो घेतलेले आसा ते सीडाचे. नेक्स्ट साइड प्लीज. तसेच आमचे वेगळे ऍक्टिव्हिटीजचे तुमकां ग्लिम्पसेस दिसता. आमचे वर्जिन कोकोनट ऑयल ट्रेनिंग प्रोग्राम आमी घेता. आमचे लागीं बरे एक वर्जिन कोकोनट ऑयलाचे युनिट आसा. तसेच बी किपिंगाचे बद्दल आमी कॅपॅसिटी बिल्डिंग प्रोग्राम्स करता. रिसेंटली आमी स्किल अंडर स्किल डेव्हलपमेंट प्रोग्राम 7 दिवसाचे 5 प्रोग्राम्स केले. तितून एक बँचान 25 लोक असलेले तांकां 7 दिसाचे हँड्स ऑन ट्रेनिंग दिले. तांकां खूप आणि इवन आमी तांकां पेटी विथ बी कॉलनीज दिले. दे आर प्रोड्युसिंग हनी नाव आणि बऱ्यान इवन स्प्रेडिंग द टेक्नॉलॉजी. तसेच आता स्वच्छतान आमी इन्वॉल्व जावन आसा. नेक्स्ट. दिस इज द इम्पॅक्ट ऑफ अवर केव्हीके टेक्नॉलॉजीज. घेतल्यार आता वर्जिन कोकोनट ऑयलाचे घेतल्यार ऑलरेडी 3 कमर्शियल युनिट आयिल्ले आसा. जॅकफ्रूट प्रोसेसिंगान 110 होम स्केल युनिट्स तयार जाल्ले आसा. वर्मी कंपोस्ट ऑलरेडी 480 युनिट्स अंडर गायडन्स चालू जाल्ले आसा. क्लीन मिल प्रोडक्शन हॅज बीन फॉलोड बाय 380 युनिट्स. बायपास फॅट 154 युनिट्सान यूज केले आसा. ग्रीन फॉडर आमचे नवीन व्हेरायटीज आसात. CO5 हायब्रिड नेपियर. इट हॅज ऑलरेडी रीच 56 हेक्टर्स. प्लांटिंग मटेरियलान
See, these are the main activities. आता तुमका खबर आसा की स्टेट लेवल खंयचे आमचे रिसर्च प्रोग्राम्स आसा विथ द नीड बेस्ड आसतले विथ इंटरफेस मिटिंग्स बिटवीन डायरेक्टर ऑफ एग्रीकल्चर आणि एनिमल हजबंड्रीचे मेळून आम्ही आमचे रिसर्च प्रोजेक्ट तयार करता. तसेच फर्स्ट आम्ही लास्ट इयर 30 नोव्हेंबराक एक प्री रबीचे मीटिंग असले, 4 जुनाक प्री खरीफचे मीटिंग असले, मागीर आम्ही प्रोग्राम चाकआउट केले. तसेच डायरेक्टरेट ऑफ एनिमल हजबंड्रीचे 3 जुनाक आम्ही एक मीटिंग केले आणि एक कन्सल्टेशन मीटिंग वॉज ऑल्सो ऑर्गनाइज. आणि एक बरे एक गोष्ट सांगपाचे म्हळ्यार आमचे पंतप्रधान मोदी साहेब ऑनरेबल प्राईम मिनिस्टर इंटरॅक्टेड विथ अवर वन ऑफ अवर फार्मर दर्शना पेडणेकर म्हणून पराची एक बायल असली, तिगेली बरोबर भासाभास करपाक एक चान्स मेळ्ळे आसा, तागेले चित्र आसा. तसेच वेगळे मिनिस्टरांनी विजिट केले, इवन ऑनरेबल एग्रीकल्चर मिनिस्टर आम्ही पार्टिसिपेट केले केपेमान कृषी महोत्सवान अप्रिशिएटेड आमचे ऍक्टिव्हिटीज बद्दल खूप अप्रिशिएट केले. तसेच वेगळे मंत्री पुरुषोत्तम रुपाल जे एनिमल हजबंड्रीचे कॅबिनेट मंत्री केंद्रीय मंत्री तांणी आमचे प्रोग्रामान भागी जाले. तसेच आमचे मिनिस्टर चीफ मिनिस्टर प्रमोद सावंत जी असलो ते प्रोग्रामान असले. तसेच आमची स्टेट मिनिस्टर ऑफ एग्रीकल्चर सेंट्रल शोभा किरंदलाजे ती आमची प्रोग्रामाक पावली इन सप्टेंबर. इवन आमचे ऑनरेबल पार्लिमेंटरी स्टँडिंग कमिटी विजिट केले टू रिव्ह्यू अवर ऍक्टिव्हिटीज इन सप्टेंबर. आणि फाटले एक स्लाइड मातशी स्वयंपूर्ण एक फर्स्ट प्रोग्राम एक्चुअली ओरिएंटेशन प्रोग्राम इनफॅक्ट हांव सांगपाक बरें दिसता की इट हॅपन्ड इन अवर केव्हीके. आमचे केव्हीकेन जाले वेर अवर प्रमोद सावंत ऑनरेबल चीफ मिनिस्टर आसलो ड्युरिंग 20-21 सप्टेंबर. तितून स्वयंपूर्ण 216 स्वयंपूर्ण मित्रासान भागी घेतले वेर ऑल द ओरिएंटेशन प्रोग्राम वॉज डन टू दी स्वयंपूर्ण मित्रास. मागीर we also started getting calls from various स्वयंपूर्ण मित्रास तांचे प्रोग्राम भागी जावपाक. we also participated in those programs. तशेंच आता वेगळे हातून आमकां अवॉर्ड मेळ्ळे आसा. तुमकां खबर आसतले पाडकाराचे व्हडले एक मोठो प्रॉब्लम आसा, ताका लागून एक फ्लाइंग कोकोबोट म्हणले कॉन्सेप्ट तयार केले, ताका आमचे हातून फर्स्ट अवॉर्ड मेळ्ळे आसा. तागेले वर्क चालू आसा, मे बी आनी एक 3-4 वर्सां मागीर ड्रोना तकून आमी हार्वेस्ट करू शकतले. तशेंच ग्रीन मॅपल फाउंडेशना तकून एक अवॉर्ड मेळ्ळे आसा. बेस्ट हिंदी मॅगझीन म्हणल्यार आमकां अवॉर्ड मेळ्ळे आसा. हिंदीचे वेगळे पुरस्कार मेळ्ळे आसा. तशेंच तुमकां लिस्ट दिसता आमकां वेगळे अवॉर्ड मेळ्ळ्याचे लिस्ट आसात तितून दुसरे सायडीन. आनी एक बरे अंश सांगपाक सोदता की आमचे डॉक्युमेंटेशन केले एकलो महालिंग नायक म्हणून ह्यो एक्चुअली दक्षिण कन्नडा कर्नाटकाचो एकलो शेतकार जावन आसा. ताणे ताका एक्चुअली वन आर्मी मॅन म्हणून सांगता आनी टनेल मॅन म्हणून सांगता. ह्यो विथ सिंगल हँडेडली आणि एक मोराड लँड टाईप असलेले लँड हॅज मेड इट व्हेरी फर्टाईल करून विथ इनोव्हेटिव्ह झिरो एनर्जी मायक्रो इरिगेशन सिस्टम ताका हे वर्षाचे पद्मश्री मेळ्ळा. हे डॉक्युमेंटेशन केले आमचे सायंटिस्ट लोकांनी डॉक्युमेंट केले बिंग ए कोस्टल सिस्टमान असले कारणाक केले. तसेच आमचे 2 टेक्नॉलॉजी वापरलेले अनिता मॅथ्यू आणि कृषी विभूषण अवॉर्ड मेळलेले आसा. तसेच दिलीप पुंडलिक नारुलकर हाका स्टेटाचे फादर इनासियो अल्मेदा अवॉर्ड मेळलेले आसा ऑर्गॅनिक फार्मिंगान. हे चित्र आसा की वेगळे पार्टिसिपेटरी मोडान कशी वॉटर हार्वेस्टिंग करपाचे टेक्नॉलॉजी आसा. तशेंच अनेक चित्र आसा. फील्ड डे इन काणकोण जाग्याचे एक फील्ड डेचे चित्र आसा. तशेंच आमकां वेगळे प्रोग्राम आमी इवन स्वयंपूर्ण गोवाचे 2 सगळे कार्यक्रमाचे मदत करपाचे आमचे कर्तव्य आसा आमी करतले. हे प्रोग्रामाक खातीर सांगपाक आयसीआरचे ऍक्टिव्हिस्टचे इन्फॉर्मेशन दिवपाक इन्व्हाइट केला हांव सगळ्यांक की देव बरें करें म्हणटा आनी म्हगे 2 उतरां सोंपयता. थँक्यू. Thank you very much, Dr. Prabhuji. Dr. Prabhu, head of the ICAR, has given detailed presentation regarding services available in the ICAR. It is our duty to utilize all the facilities to become a Goa agriculturally
self-sufficient. Now may I request our Rahulji from NABARD to give a small presentation about the various programs. Thank you, sir. मी पहिला थोडी NABARD बद्दल माहिती देईन, त्यानंतर ज्या काही स्कीम्सची इन्फॉर्मेशन आहे ती सेकंड पार्ट मध्ये येईल. तर NABARDची स्थापना 12 जुलै 1988 मध्ये एका ऍक्ट ऑफ पार्लिमेंट मधून झालेली होती. ही 100% ओन्ड बाय गव्हर्नमेंट ऑफ इंडिया एंटिटी आहे. मेजर NABARDचे फंक्शन्स 3 आहेत. फायनान्शियल फंक्शन्स, त्यामध्ये आम्ही लेंडिंग करतो रुरल इन्फ्रास्ट्रक्चरसाठी आणि रिफायनान्स प्रोव्हाइड करतो बँक्सना. सेकंड आहे डेव्हलपमेंटल फंक्शन, त्यामध्ये आम्ही डिस्ट्रिक्ट लेवल क्रेडिट प्लॅन्स तयार करतो. गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या काही डेव्हलपमेंटल स्कीम्स असतील तर त्या आम्ही इम्प्लिमेंट करतो. त्यानंतर ट्रेनिंग, कपॅसिटी बिल्डिंग, फायनान्शियल इन्क्लुजनच्या स्कीम्सला आम्ही सपोर्ट करतो. आणि थर्ड आहे ते सुपरवायझरी फंक्शन, त्यामध्ये कोऑपरेटिव्ह बँक्स आणि रिजनल रुरल बँक्सचं सुपरविजन NABARD करतं. नेक्स्ट. तर NABARD जे लोन प्रोव्हाइड करतं ते स्टेट गव्हर्नमेंट आणि गव्हर्नमेंट ओन्ड कॉर्पोरेशन्सना करतं, आणि तेही रुरल एरियाजमध्ये रुरल रोड्स, ब्रिजेस, हेल्थकेअर इन्फ्रास्ट्रक्चर, इरिगेशन इन्फ्रास्ट्रक्चर यासाठी लेंडिंग केलं जातं. सेकंड टाईप ऑफ लोन्स आहे की ते रिफायनान्स आम्ही करतो बँक्सना. कमर्शियल बँक्स किंवा कोऑपरेटिव्ह रिजनल रुरल बँक्सना आम्ही ऍग्रिकल्चरसाठी रिफायनान्स करतो. NABARD कोणत्याही इंडिव्हिज्युअल किंवा फार्मर्स किंवा SHGला लोन डायरेक्टली देत नाही. NABARD ग्रँट सपोर्ट प्रोव्हाइड करतं कपॅसिटी बिल्डिंग किंवा काही इनोव्हेटिव्ह फार्म आणि नॉन फार्म जर प्रोजेक्ट्स असतील तर त्यासाठी. आणि काही गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या स्कीम्स आणि सबसिडीज आहेत की ज्या NABARD थ्रू राऊट केल्या जातात. तर मेजर स्कीम जसं की प्रमोद जोशी सरांनी सांगितलं की KCC स्कीम आहे. तर यामध्ये तुम्हाला फार्मर्सना लँड होल्डिंग आणि कोणत्या प्रकारचं तुम्ही क्रॉप ग्रो करता त्यावरती लोन अमाऊंट तुम्हाला डिसाईड केली जाते. कॅश क्रेडिट लिमिट तुम्हाला दिलं जातं 1 वर्षासाठी. हे कॅश क्रेडिट लिमिट क्रॉप्स, अॅनिमल हजबंड्री आणि फिशरीज तिन्ही सेक्टरसाठी मिळतं. टोटल लोन 3 लाखापर्यंत मिळतं पर फार्मर आणि अॅनिमल हजबंड्री आणि फिशरीजसाठी 2 लाखापर्यंत. त्यामधलं 1.6 लाख हे कोलॅटरल फ्री लोन असेल, तुम्हाला कोणत्याही प्रकारचं कोलॅटरल द्यावं लागणार नाही. आणि ज्यावेळेला बँक तुम्हाला लोन देईल ती 7% असेल, पण इफेक्टिव्हली तुम्हाला 0% मिळेल, कारण की ज्यावेळेला तुम्ही प्रॉम्प्टली रिपे कराल, म्हणजे 1 वर्षाच्या आधी तुम्ही प्रिन्सिपल आणि इंटरेस्ट जर तुम्ही रिपे केला तर 3% इंटरेस्ट सबवेन्शन तुम्हाला गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडून भेटतं आणि बॅलन्सचे 4% जे आहे ते ऍग्रिकल्चर डिपार्टमेंट स्टेट गव्हर्नमेंटकडून भेटेल. हे जे CC लिमिट आहे हे 5 इयर्ससाठी व्हॅलिड असेल आणि तुम्हाला इयरली रिन्यू करावं लागेल. हे जस्ट एक इलस्ट्रेशन आहे की ते लिमिट कॅल्क्युलेट कसं केलं जातं. तर एक प्रत्येक क्रॉप वाईज स्केल ऑफ फायनान्स डिसाईड केलं जातं, कॉस्ट ऑफ कल्टिवेशन. त्यामध्ये ऍडिशनली 10% तुमचे पोस्ट हार्वेस्ट कन्झम्पशन रिक्वायरमेंट आणि ऍडिशनल 20% तुमचे मेंटेनन्स ऑफ फार्म ऍसेट, तुमचे जे काही ऍग्रिकल्चर मशिनरी किंवा जेनसेट्स, पंप्स त्याचा मेंटेनन्स असेल, प्लस इन्शुरन्स नीडसाठी 20% ऍडिशनल कॉस्ट दिली जाते. तर टोटल तुम्ही जर पॅडी बघितले तर स्केल ऑफ फायनान्स 26,700 आहे. त्यामध्ये तुम्ही 10% पोस्ट हार्वेस्टसाठी ऍड करा, 20% मेंटेनन्स ऑफ फार्म ऍसेटसाठी ऍड करा, तर तुम्हाला पर एकर 34,710 रुपये बँक वर्किंग कॅपिटल लोन सँक्शन करेल. 1 एकर लँड म्हणजे जवळपास 4,000 स्क्वेअर मीटर असेल. नेक्स्ट. तर डॉक्युमेंटेशन तुम्हाला काय लागेल तर एक ऍप्लिकेशन फॉर्म असेल जो तुम्हाला कोणत्याही बँक ब्रांचकडे मिळेल, कमर्शियल कोऑपरेटिव्ह बँक कोणत्याही बँक ब्रांचमध्ये तुम्हाला भेटेल. आयडेंटिटी प्रूफ आणि ऍड्रेस प्रूफची कॉपी, लँड डॉक्युमेंट आणि कृषी कार्ड, तुमचा एक पासपोर्ट साईज फोटो, एक DPN नोट की ज्याची फॉर्मॅट तुम्हाला बँक ब्रांचकडे मिळेल. आणि जर तुम्ही PM किसान बेनिफिशरी असाल की ज्यामध्ये तुम्हाला 6,000 रुपीज तुमच्या बँक अकाउंटला ट्रान्सफर केले जातात गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडून, तर त्यांच्यासाठी एक सिम्प्लिफाईड 1 पेज डॉक्युमेंट आहे आणि तुम्हाला फक्त लँड डॉक्युमेंट्स त्याला द्यावे लागतील. हे जे डॉक्युमेंटेशन आहे फक्त 1 वर्षासाठी आहे.
सेकंड इयर ऑनवर्ड्स तुम्हाला फक्त एक डिक्लेरेशन द्यायचं की तुम्ही कोणतं क्रॉप ग्रो करता आणि ते लिमिट रिन्यू होईल. नेक्स्ट सेकंड आहे ऍग्रिकल्चर इन्फ्रास्ट्रक्चर फंड. तर गोव्यासाठी 4 वर्षासाठी 110 करोडचं अलोकेशन आहे. फार्मर्स, एफपीओज, कोऑपरेटिव्ह सोसायटीज, ऍग्री एंटरप्रेन्योर्स, पॅक्स, स्टार्टअप्स यामधून बेनिफिट घेऊ शकतात. कोणत्याही कमर्शियल बँक्स, कोऑपरेटिव्ह बँक्स किंवा स्मॉल फायनान्स बँक कडून तुम्ही लोन घेऊ शकता. हे लोन पोस्ट हार्वेस्ट ऍग्रिकल्चर इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करण्यासाठी आहे. तुम्हाला 2 करोड पर्यंत लोन भेटू शकतं आणि इंटरेस्ट सबवेन्शन 3% पर्यंत अवेलेबल आहे. म्हणजे जर बँक तुम्हाला 11% लोन देत असेल तर 3% त्यामधलं इंटरेस्ट जो आहे तो गव्हर्नमेंट ऑफ इंडिया बेअर करेल, तुम्हाला 8% लोन भेटेल. यासाठी क्रेडिट गॅरंटी पण अवेलेबल आहे. सो तुम्हाला कोणतेही कोलॅटरल द्यावं लागणार नाही आणि जी काही फी असेल ती गव्हर्नमेंट ऑफ इंडिया बेअर करेल. ड्युरेशन लोनचं असेल 7 वर्षासाठी. त्यामध्ये 6 ते 2 वर्षाचा मोरेटोरियम पिरियड आहे जो प्रोजेक्ट वाईज डिफर करेल. टोटल जी काही प्रोजेक्ट कॉस्ट असेल त्यातली 10% तुम्हाला अपफ्रंट बेअर करावी लागेल आणि जे 90% असेल ते तुम्हाला लोन म्हणून या फॅसिलिटी अंडर मिळेल. नाबार्ड कडून जर तुम्ही कोऑपरेटिव्ह किंवा आरआरबीज कडून लोन घेत असाल तर रिफायनान्स ही अवेलेबल आहे. इफेक्टिव्हली तुमचा इंटरेस्ट रेट अजून कमी होईल. नेक्स्ट थर्ड स्कीम आहे ऍग्री क्लिनिक्स अँड ऍग्री बिझनेस सेंटर्स. ही सुद्धा गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची स्कीम आहे. ही स्कीम स्पेसिफिकली बायोलॉजिकल सायन्स ग्रॅज्युएट्स, ऍग्रिकल्चर ग्रॅज्युएट्ससाठी आहे. जर त्यांना कोणताही बिझनेस, ऍग्री बिझनेस सुरू करायचा असेल तर यामध्ये सबसिडी सपोर्ट मिळतो. यासाठी तुम्हाला एक मॅनेज अक्रेडिटेड इन्स्टिट्यूट मधून 2 महिन्याचा एक कोर्स करावा लागेल. जवळचे इन्स्टिट्यूट बेळगाव आणि सिंधुदुर्ग मध्ये आहेत. यामध्ये बॅक एंडेड क्रेडिट लिंक सबसिडी तुम्हाला, जर तुम्ही जनरल कॅटेगरीमध्ये असाल तर 36% आणि जर तुम्ही SC ST विमेन कॅटेगरीमध्ये असाल तर 44%. मॅक्सिमम प्रोजेक्टचा आउटलेट 20 lakhs असेल. एक युनिट सध्या गोवामध्ये सँक्शन झालेलं आहे 70 मध्ये बँक ऑफ इंडियाकडून. नेक्स्ट त्यानंतर एक मेजर गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची स्कीम आहे ती सेंट्रल सेक्टर स्कीम फॉर फॉर्मेशन अँड प्रमोशन ऑफ 10,000 FPOs. त्यामध्ये गव्हर्नमेंट ऑफ गोवाने डिसाईड केलेलं आहे की प्रत्येक ब्लॉकमध्ये गोव्यामध्ये एक FPO असे 12 FPO तयार करण्यात येतील. त्यामध्ये जे नॉर्थ गोवाची प्रोसेस आहे ती स्टार्ट झालेली आहे. 5 ब्लॉक्स आम्ही आयडेंटिफाय करून एका एजन्सीला दिलेले आहेत. साऊथ गोवाची प्रोसेस लवकरच सुरू होईल. यामध्ये फार्मर्स एकत्र येऊन एक कोऑपरेटिव्ह किंवा कंपनी तयार करतील. ते त्यांचं प्रोड्यूस ऍग्रिगेट करतील आणि त्यामध्ये सॉर्टिंग, ग्रेडिंग, प्रोसेसिंग, सेकंडरी प्रोसेसिंग, मार्केटिंग, ब्रँडिंग, मार्केटिंग यासाठी त्यांची कपॅसिटी बिल्डिंग केलं जाईल. स्कीममध्ये हँड होल्डिंग सपोर्ट 3 वर्षासाठी अवेलेबल आहे नवीन FPO साठी. 18 लाख सपोर्ट पर FPO 3 वर्षासाठी अवेलेबल असेल. या व्यतिरिक्त एक मॅचिंग इक्विटी ग्रँट अप टू 15 lakhs पर FPO पण अवेलेबल आहे. आणि क्रेडिट गॅरंटी जर ते FPO लोन घ्यायचं असेल कुठल्या मशिनरी वगैरे खरेदी करण्यासाठी तर त्यासाठी सुद्धा क्रेडिट गॅरंटी सपोर्ट अवेलेबल आहे जेणेकरून त्यांना कोलॅटरल प्लेस करावं लागणार नाही. नेक्स्ट अदर असिस्टन्स नाबार्ड कडून फार्म सेक्टरसाठी एक फार्म सेक्टर प्रमोशन फंड आहे ज्यामध्ये कपॅसिटी बिल्डिंग, ट्रेनिंग, एक्सपोजर व्हिजिटसाठी ग्रँट असिस्टन्स दिला जातो. मोस्टली हे इंडिव्हिज्युअलसाठी नाही आहे. तुम्हाला एका कुठल्या तरी इम्प्लिमेंटिंग एजन्सी थ्रू अप्लाय करावं लागेल. मेजरली आम्ही इथे प्रोजेक्ट्स आत्मा, ICR, CCRI आणि काही NGOs आहेत त्या थ्रू करतोय. जी काही टोटल प्रोजेक्ट कॉस्ट असेल त्यातली 95% प्रोजेक्ट कॉस्ट ऍज अ ग्रँट प्रोव्हाइड केली जाईल. हे स्मॉल स्केल प्रोजेक्ट्स आहेत कपॅसिटी बिल्डिंगसाठी. त्यानंतर ट्रायबल डेव्हलपमेंट फंडमध्ये आम्ही ट्रायबल क्लस्टर्स जे आहेत त्यामध्ये ट्रायबल फॅमिलीजना एक वाडी मॉडेलमध्ये असिस्टन्स प्रोव्हाइड करतो. त्यामध्ये प्लांटेशन, हॉर्टिकल्चरल क्रॉप्स त्यांना दिले जातात आणि त्यातून इन्कम जनरेटिंग ऍक्टिव्हिटी होते. नेक्स्ट आहे ते वॉटरशेड डेव्हलपमेंट फंड. त्यामध्ये जमिनीची धूप थांबवण्यासाठी जर तुम्हाला मल्टिपल क्रॉपिंग घ्यायचं असेल, ग्राउंड वॉटर रिचार्ज जर वाढवायचं असेल तर एका वॉटरशेडमध्ये ऑलमोस्ट अराउंड 1000 हेक्टर एरिया असेल तर त्यामध्ये हा प्रोजेक्ट इम्प्लिमेंट केला जातो. सध्या आम्ही कानकोणामध्ये कुस्केम इथे हा प्रोजेक्ट इम्प्लिमेंट करतोय. सेकंड पार्ट आहे नॉन फार्म सेक्टर. त्यामध्ये रुरल मार्टसाठी आम्ही SHG विमेनना सपोर्ट करतो. तर 5 लाख सपोर्ट अवेलेबल आहे पर SHG अप टू 2 years.
त्याशिवाय रुरल हार्ट मार्केटिंग आउटलेटसाठी ग्रामपंचायत किंवा पॅक्स जर असतील, ज्या प्रायमरी ऍग्रिकल्चर क्रेडिट सोसायटीज आहेत त्यांच्यासाठी 15 लाख असिस्टन्स अवेलेबल आहे. याशिवाय ज्या रुरल क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीज आहेत किंवा पॅक्स त्यांच्यासाठी इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटसाठी ग्रँट असिस्टन्स अवेलेबल आहे. जर त्यांना कॉम्प्युटर्स किंवा कॅश काउंटर्स, सीसीटीव्ही या प्रकारचं जर इन्फ्रास्ट्रक्चर सपोर्ट लागत असेल तर तो सपोर्ट ते नाबार्डकडून घेऊ शकतात. याशिवाय आम्ही कृषी मेलास, फेस्टिवल बाजार्स, क्रिसमस बाजार्स यासाठी मार्केटिंग सपोर्ट एसएचजी किंवा आर्टिसन्सना अवेलेबल करून देतो. जर तुम्हाला कोणत्या क्वेरीज असतील तर तुम्ही या ईमेलवरती करू शकता, panji@nabard.org. थँक्यू. Thank you very much, Rahulji. Now may I request Suchita Bandari to give a small presentation regarding the millets. धन्यवाद मला ही अपॉर्च्युनिटी दिल्याबद्दल. मी मिलेटबद्दल आता सांगणार आहे कारण 2023 हे मिलेट इयर जाहीर केलं आहे आपल्या गव्हर्नमेंटनी. आणि का मिलेट म्हणजे काय, तर मिलेट आत्ता गोवासाठी म्हणायचं गेलं तर मिलेट म्हणजे वरई आणि नाचणी हे आपल्याकडे पूर्वीपासून आपण प्लांटेशन करत आलो याचं, आणि जे आत्ता खूप कमी झालंय किंवा थांबलंय. तर का थांबलंय आणि का आपण हे परत सुरू करायला हवं याच्याबद्दल मी जरा आज बोलणार आहे. थांबलंय कारण बरंच आपण जे आता शेती करतोय किंवा ह्या सगळ्या गोष्टी मार्केट ड्रिव्हन आहेत की जे आत्ता हवंय तेच आपण पिकवायचं आणि तेच आपण विकायचं. तर असं न करता जे आपल्याकडे शेतीमध्ये आपण नॅचरली ग्रो करू शकतो की ज्याला काही केमिकल टाकायची गरज नाही, आपली माती त्यासाठी तयार आहे, त्याला वेगळं कशाची गरज नाहीये, म्हणून आपण हे मिलेट मिशन परत सुरू करणार आहोत असं मला वाटतं. मिलेट्स आपल्या डाएटमध्ये खूप म्हणजे आपल्या खाण्यामध्ये खूप आधीपासून नाचणी आहे. म्हणजे आपण नाचणीची पेज खायचो किंवा लाडू करून घरी खायचो किंवा वरईचं तांदूळ आपण पूर्वीपासून खात आलोय. तर आपण ह्याला रिस्ट्रिक्ट करून टाकलं की फक्त उपवासापुरतंच खायचंय, लाडू फक्त सणालाच खायचेत, असं न करता ह्या गोष्टी आपल्या डाएटमध्ये रोज असायला हवा असं आम्हाला वाटतं. मिलेट थांबल्यामुळे काय झालं की नाचणी हे खूप हाय कॅल्शियम आणि हाय आयर्न असं असलेलं एक धान्य आहे आणि जे आपण थांबवल्यामुळे अनेक वेगवेगळे हेल्थ इश्यूज सुरू झालेत. आपण मार्केट ड्रिव्हन शेती केल्यामुळे त्याला सगळ्याला केमिकल वापरावं लागतं. म्हणजे मला माझ्या लहानपणीचं एक उदाहरण आठवतंय. माझे वडील शेती करतात आणि आमच्याकडे बटाटे पिकवले जात नाहीत आणि माझी इच्छा होती की मला आवडतं म्हणून बटाटे पिकवायला हवेत. तर जाणवलं की नाही, हे होणार नाही कारण याला केमिकल टाकायला लागतील. सो अशा गोष्टी जी आपली माती पिकवू शकत नाही त्याला आपण फोर्स न करता जे नॅचरली ग्रो करू शकतो असं आपण प्रमोट करायला हवं असं मला वाटतं. सो मिलेट थांबल्यानंतर तर आपण काय करायला हवं, तर मिलेट पिकवायचे कसे, आपल्याकडे होणाऱ्या व्हरायटीज कुठल्या, नाचणीच्या कुठल्या व्हरायटी आपण करू शकतो, वरई कुठली लावू शकतो, ह्याच्यावरती आपण अवेअरनेस बिल्ड करायला हवा असं मला वाटतं. ह्याच्यानंतर वेगवेगळ्या आपण प्रोसेसिंग करू शकतो. नाचणीचे फक्त लाडूच करायला हवेत का, तर असं नाही, आपण याची मॅगी करू शकतो कारण मॅगी आता मुलांना आवडते. तर अशा गोष्टी ज्या आता ट्रेंडिंग पण आहेत बट स्टील आपण आपल्या जुन्या गोष्टी वापरून त्या करू असं मला वाटतं. अशा रेसिपीजवरती आपण काम करू शकतो ज्या मिलेट बेस असतील. त्याच्यानंतर मिलेटची अवेलेबिलिटी क्रिएट करणं, ह्याच्यासाठी अवेअरनेस क्रिएट करणं की का खायला पाहिजे मिलेट, ह्याचे हेल्थ बेनिफिट काय. तर स्कूलमध्येही मुलांना मला असं वाटतं की आठवड्यातून एक मील तरी मिलेट बेस असायला हवं असा आग्रह आपण करू शकतो. ह्याची एक इकोसिस्टम बिल्ड करता येईल की शेतकऱ्यांनी कुठले मिलेट्स प्लांट करावे, त्याचं प्रोसेसिंग कसं करायला हवं आणि त्याला मार्केट डिमांड कशी क्रिएट होईल ह्याच्यावरती आपण काम करू शकतो. मला वाटतं की आता जी सगळे लोक इथे बोलले, नाबार्ड म्हणा, आयसीआर म्हणा किंवा अॅग्रिकल्चर डिपार्टमेंट, या सगळ्यांकडे ऑलरेडी अनेक स्कीम आहेत ज्याचा उपयोग आपण हे मिलेट प्लांटेशनसाठी करू शकतो. आपण म्हणतो की सगळ्यांना सरकारी जॉब हवाय, तर जॉब सरकारी असायची गरज नाहीये, प्रत्येक जण आपापला बिझनेस सुरू करू शकतो. मिलेट बेस अनेक प्रोसेसिंग युनिट आपण टाकू शकतो याच्यामध्ये. मी स्वतः लाडू करून पूर्ण भारतभर आता नाचणीचे विकते आणि त्याला प्रचंड डिमांड आहे. म्हणजे इव्हन कार्निव्हलसाठी आम्ही स्टॉल लावला आणि मला आनंद वाटतो की फेनीसोबत लोक लाडू विकत घेत होते. सो हा एक चेंज जो आपण सगळेजण आणू शकतो मला असं वाटतंय. आपण नेक्स्ट स्लाइडवरती जाऊ शकतो. एक खूप छान वाक्य मी मागे वाचलं होतं कुठेतरी की सगळ्यात चांगलं डाएट किंवा सगळ्यात चांगलं फूड असं कुठलं की जे तुम्हाला फार्म, फॅमिली, ट्रेडिशन आणि नेचरशी कनेक्ट करेल. सो मिलेट हे असेच आहे की जे तुम्हाला तुमच्या शेतीशी, मातीशी कनेक्ट करतील, जे केमिकल फ्री उगवतात. आता आपण बघतोय की पाण्याची कमी आहे, वातावरण कंटिन्युअस बदलतंय, खूप एन्व्हायरमेंट चेंजेस होतात, सायक्लॉन येतात, पाऊस खूप जास्त पडतोय किंवा खूप जास्त ऊन होतंय. या सगळ्यावरती टिकण्यासाठी काय म्हणून शेतकऱ्यांनी करावं, ते त्यांनी मिलेट्स प्लांट करावं असं मला वाटतं.
कारण हे कमी पाण्यामध्ये येतात, खूप स्टडी प्लांट असतं हे आणि प्रोसेसिंगसाठी खूप सोपं आहे. सो केमिकल फ्री शेती आपण आता म्हणतोय की ऑर्गॅनिक शेती करावी लोकांनी, तर या सगळ्यासाठी त्यांनी मिलेटवर शिफ्ट होणं फार गरजेचं असं मला वाटतं. ह्याचा फायदा शेतकऱ्यांना काय होणार आहे, तर त्यांना चांगलं यील्ड मिळेल, पर एकर त्यांचं जे उत्पन्न आहे ते वाढू शकेल. याच्यामध्ये जे पाणी कमी असल्यामुळे मी आता खूप बघितलं, मी राहते तर माझ्या आसपास फक्त एकच पीक लोक घेतात की तांदूळ घेतलंय, राईस घेतलाय आणि बंद. सो 2 पिकं आपण घेऊ शकतो कारण याला खूप कमी पाण्यामध्ये हे मिलेट्स उगवू शकतात. त्याच्यानंतर मार्केट प्रचंड अवेलेबल आहे. आता गोव्यामध्ये टुरिझम ऑलरेडी आधीपासून डेव्हलप झालेलंच आहे, पण आता लोक मिलेट बेस्ड गोष्टी मागतात. म्हणजे तुम्ही जाऊन बघाल तर नाचणीचा केक आहे, नाचणीचा ब्रेड आहे, तर आपण ते प्रोडक्ट करू शकतो ना, आपले लोक ते तयार करतील इथे. सो अॅग्रो टुरिझम डेव्हलप करता येईल, जे मिलेट बेस्ड आपण तशा वेगवेगळ्या कॅफेज इथे क्रिएट करू शकतो. लोकांना काय फायदा होईल याचा, जे आपलं फूड कल्चर आहे, म्हणजे सणावाराला पण लोक नाचणीच्या गोष्टी तयार करायच्या. मी नाचणी का स्पेसिफिक म्हणते, कारण गोव्यात ती आधीपासून होती म्हणून. तर नाचणीच्या गोष्टी आपण करायचो, तर त्या सगळ्या आपल्याला पुढे करेक्ट करतात की अरे हा नाचणीचा लाडू माझी आजी करायची, मी पण आता करू शकते कारण मला रेसिपी माहिती झाली आहे. सो अनेक वेगवेगळे हेल्थ इश्यूज जे तयार होतात किंवा लोकांना त्रास होतोय हे कमी करू शकतो कारण आपण केमिकल फ्री फार्मिंगवर शिफ्ट होतोय. त्याच्यानंतर लोकांना एम्प्लॉयमेंट जनरेट होईल कारण इंडस्ट्री क्रिएट होतील वेगवेगळ्या ज्या मिलेटवरती काम करतील. स्टेटला काय याचा फायदा होणार आहे, तर मला असं वाटतं की एम्प्लॉयमेंट लाईव्हलीहूड क्रिएशन इथे होणार आहे. अनेक लोक जॉब करतील, लोक येतील की जे येऊन इथले मिलेट फार्म बघतील. का लोकांनी दरवेळी इथून ठराविकच गोष्टी नव्या गोव्यातून जाताना लोक इकडनं मिलेट बेस्ड गोष्टी घेऊन जातील, कणग्याचे वेफर्स घेऊन जातील. वेफर्स आपल्याकडे होतात, फणसाचे होतात, कणग्याचे होतात, लोकांना माहितीच नाही असं काही गोव्यामध्ये होतंय म्हणून. लाल माठची भाजी आणि भाकरी पण लोक इथे एन्जॉय करू शकतील असं मला वाटतं. तर हे सगळ्याचा फायदा स्टेट गव्हर्नमेंटला होऊ शकतो. त्याच्यानंतर नेचरला काय फायदा होईल, आपण केमिकल वापरून सगळं जे आता खराब होत आहे ते सगळं स्टॉप होऊ शकेल. कुठेतरी स्टॉप म्हणता येणार नाही पण कुठेतरी कमी प्रमाणात होऊ शकेल. मला माझ्या शेताचं उदाहरण आठवतंय, आमच्याकडे खूप आधी द्राक्ष व्हायचे आणि इतकं प्रचंड त्याला केमिकल वापरलं जायचं आणि आम्ही ज्या विहिरीचं पाणी प्यायचो ते आता आम्ही पिऊ शकत नाहीये. सो मला हेच सांगायचं की ह्या सगळ्याचा इम्पॅक्ट कुठेतरी जाऊन आपल्या पाण्यावरती, खाण्यावरती होतो, जो थांबवू शकू आपण. बायोडायव्हर्सिटी डेव्हलप होऊ शकेल. जे पूर्वी दिसणारे छोटे छोटे किडे होते, फुलपाखरं होती किंवा जे जगणारे आसपासचं जे इकोसिस्टम होतं ते सगळं कमी होतं, तरी आपण त्याला परत कुठेतरी सेव्ह करायचा प्रयत्न करू शकतो असं मला वाटतं. ऑलरेडी खूप गोष्टी आपण लॉस केल्या, बट स्टील आत्ता सुरुवात करून आपण अनेक गोष्टी पुन्हा प्रिझर्व्ह करू शकतो असं मला वाटतं. बिझनेससाठी काय उपयोग आहे याचा, तर ह्या ऑर्गॅनिक प्रोड्यूसला खूप चांगलं मार्केट डिमांड आता आहे. म्हणजे तुम्ही जर कम्पेअर कराल तर ज्या गोष्टी ऑर्गॅनिकली ग्रो करतात किंवा मार्केटमध्ये अवेलेबल आहे ह्याचा कम्पॅरेटिव्हली मार्केट रेट खूप चांगला मिळतो. त्याच्यानंतर ह्याची अनेक सेक्टरमध्ये ह्याचा वापर होऊ शकेल. तुम्हाला त्याच्यानंतर गव्हर्नमेंटने अनेक स्कीम आता सांगितलं की याचा उपयोग शेतकऱ्यांना आणि बिझनेस करणाऱ्या लोकांना, म्हणजे आता नाबार्डच्या पण मी स्कीम ऐकल्या की जे लोक पोस्ट हार्वेस्ट प्रोसेसिंग करायचा विचार करतात त्यासाठी नाबार्डच्या अनेक स्कीम त्यांना उपयोग होऊ शकेल असं मला वाटतंय. तर म्हणून आपण पुन्हा एकदा मिलेट मिशन साठी विचार करायला लागू आणि हे सगळे लोक स्टेक होल्डर्स इथे आता अवेलेबल आहेतच आहेत आणि आपण सगळे मिळून पुन्हा एकदा आपल्या नाचणीला आणि वरईला पुढे घेऊन यात आणि सगळेजण खूप छान. आणि मला असं अजून एक सांगायचं की ज्या लोकांकडे कुठल्याही लोकल व्हरायटीज असतील, शेतकऱ्या आता खूप लोक आपल्याला जॉईन झालेत, शेतकरी त्यांच्याकडे लोकल व्हरायटीज असतील, लोकल प्लांट बद्दल माहिती असेल तर प्लीज त्यांनी तुम्ही तुमच्या स्वयंपूर्ण मित्राला शेअर करा की कुठली झाडं इथे आधीपासून होती जी त्याचे काही हेल्थ बेनिफिट आहेत. हे सगळ्याचा डेटा आपल्याला कलेक्ट करायचा आणि जो आपण पुढे वापरू शकतो. मला ही संधी दिल्याबद्दल धन्यवाद. थँक्यू. Thank you, madam. Now may I request our Director of Agriculture to give vote of thanks. कार्यक्रम सोंपयतना दिनवासनेची 2 उतरां उलोवंक उबो आसा. पयले सुवातेर काळजाची कोलायतान दिनवासता आमचे भोवमानेस्त शेतकी मंत्री रवी बाब नाईक जांणी आपलो वेळ आमचे सांगाता थोडो वेळ सारलो आनी शेतकाऱ्यांक एक आपलो बरो संदेश तांणी दिलो. सरकाराच्यो जे स्किम्स आसात त्यो दर एका स्किमीचो फायदो घेवचो म्हणून. तशेंच देव बरें करूं म्हणटा आमचे सगळे सरपंच आनी सगळे पंच जे ह्या कार्यक्रमाक ऑनलायन हाजीर आसले आनी समजता ही आमचे सगळे स्किम्यो दर एका शेतकाऱ्याच्या दारामेरेन तुमी पावयतले म्हणून. तशेंच काळजाचे कोलायतान दिनवासता शेतकी खात्याचे बाब प्रमोद जोशी, ICRचे डॉक्टर प्रभू, नाबार्डचे राहुल
देशपांडे, मिलेट मिशन ऑफ गोवा हाची सुचिता बांदारे, जांणी आमचे रिसोर्स पर्सन आसले, जांणी आपापल्या खात्याच्यो वेगवेगळ्यो स्किमी आसात ज्यो शेतकाऱ्यांक बऱ्याक पडटल्यो स्किमी तांणी इस्कुटावून बारीक सारीक माहिती तुमकां दिली. हे खातीर तांकांय देव बरें करूं म्हणटा. तशेंच शेवटाक देव बरें करूं म्हणटा आमचे गव्हर्नमेंट ऑफिशियल्स जे आसात, स्वयंपूर मित्र, स्वयंपूर पर्यवेक्षक, नोडल ऑफिसर्स, फील्ड सहाय्यक, आरडीएचे फील्ड वर्कर आणि सगळ्या डिपार्टमेंटाचे विलेज लेवल वर्कर्स आणि जसे शेतकार सगळ्यांनी हातूंत वांटो घेतलो आणि या कार्यक्रमाचो तुम्ही भरपूर फायदो घेतले म्हणून हांव सगळ्यांक तुमकां काळजाचे कोलायतान देव बरें करूं.